मेरा प्यार चाहिए। जी। लेकिन बात सुन। हाँ। अरे तू राजा की छोरी, तन्ने तो कोई, हाँ। कोई राजकुमार चाहिए से। मन्ने राजकुमार की जरूरत नहीं, मेरा तो दिल तेरे पे आ गया, मुझे तो प्यार तेरे से हो गया। अरे दिल ने फूक दे। अच्छा? माछी माछी हांडेगी ना। सुन ले मेरी बात। अरे तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ये देख। ये 20 रुपये तेरे। किस लिए? म्हारी गैल छोड़, म्हारा पीछा छोड़। अरे दे। पागल, यो म्हारे दे रहे हैं, कन्यादान के पीसे आ रहे हैं। यो कड़े कन्यादान देता, ये तो भाती है। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। हाँ। हो देख तेरा, हो देख तेरा रूप मेरा खिल जा से अंग। देख तेरा रूप मेरा खिल जा से अंग। बुगले ते भी, तू बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गेल्या, रे कंगले गेल्या, कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग। नार चाहिए से। हाय हाय, मान गए बा तेरी सुहागरात। पूरा हो रहा मलंग। अब तन्ने नार चाहिए। ताऊ तू बैठ जा ना, क्यों दुखी हो रहा है? 50 रुपए में के सुहागरात बने तेरी? देख ले। इन्हें याद आ गए वे दिन, ले ले, ले ले। हाथ ना लाइए ना, खाज हो जाएगी। केवल ही पूरा हो रहा मलंग। अब तन्ने नार चाहिए। सुनो भाई, नार नहीं, एक चीज और चाहिए, बढ़िया लगे तो बताइयो। के? पूरा हो रहा मलंग, मन्ने के चाहिए? नार, पत्नी, वाइफ चाहिए तन्ने अब। अरे पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं। क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? हो कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। हेलो, ओ ताऊ, नाम तो बता दे। छोटू लाल। उरे ना, छम्मा। हाँ जी। एक ये आंख्या में देख। क्यों देखूं मैं? तेरे सुसरे ने पौआ प्या दूंगा, तेरे सुसरे ने पौआ प्या दूंगा। तेरी सासू की, सासू की ल्या दूं रमजोल। तेरे सीने होले ने, तेरी सासू की ल्या दूं रमजोल। तेरे सीने होले ने, होले ने। हमने अर मदन सरपंच ने घणी मोरनियां का डांस देख राख्या है, तेरा डांस असर कोन्या करे म्हारे। ले, ये 200 रुपये ये मान लूंगा कन्यादान के सै। अजी, कन्यादान के मेरे? देख, मेरी बात सुन। जी। तू बड़े बाप की बेटी। ओहो। मैं गरीब बाप का। अच्छा। तू अमीर, म्हारे टूटी सी झोपड़ी। म्हारे तो सच्ची बताऊं तने, घर में खाट भी दो है। ओहो, समझ गई मैं, समझ गई। सोने की दिक्कत है। हाँ। कोई दिक्कत नहीं, घर में कितनी खाट है? दो खाट है। दो खाट है? हाँ। और घर में वैसे तुम कितने लोग हो, आपका नाम क्या है, सारा कुछ अपनी फैमिली के बारे में सब कुछ बताओ मेरा मुझे। नाम सत्यवान है। अच्छा। हाँ। और मेरा नाम पूछो क्या है? के है? सावित्री। नाश हो गया। जोड़ी मिल गई, नाम राशि एक। और गोत नहीं मिल गया, वो राशि नहीं मिल गई। तो अच्छी बात है। जिनकी राशि मिल जाए, उनका जूत घणा बाजे है। अरे, म्हारा तो और कुछ राम, रावण, कंस, कृष्ण बाजे, नहीं बाजे भाई? या तो तू मन्ने मारे, ना तो मैं तन्ने मारूं। यो ही तो चाहती हूँ मैं। अच्छा। देखे, म्हारे घर में मेरी माँ, मेरा बाबू। अच्छा। दोनों आंधे। अच्छा। तीसरा मैं। हाँ। घर में दो खाट, एक पे माँ ने सुवा दूं, एक पे बाबू ने, और बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। ओहो, मैं स्त्री दिक्कत का और तू ब्याह करेगी, तू कड़े सोवेगी फिर? मैं कहाँ सोऊंगी? हाँ। देख लो सरपंच साहब, सोने की दिक्कत ले रहा है ये तो। मैं मेट दूंगी। घर में दो चारपाई हैं। हाँ। एक में आपकी मम्मी सोती है, एक में आपके पापा सोते हैं। हाँ। हम एक काम करेंगे, दोनों बुड्ढा बुड्ढी ने एक खाट पे कर देंगे, एक पे हम। हो गया सोल्यूशन। अरे फिर चटाई पे के मदन सरपंच ने सुवावेगी? न्यू ना करे। ना। मेरे माँ बाबू कने मेरे पास में सोएंगे तो मुझे शर्म नहीं आएगी? अरे वो तो दोनों अंधे हैं, उनने के बेरा के हो रहा के नहीं। ए, आंधे हैं, बहरे कोन्या। हो तेरा कौन, हो तेरा कौन नाम गाम इब तक पाटी ना छोड़। तेरा कौन नाम गाम इब तक पाटी ना छोड़। जंगल के मां, जंगल के मां डेरा, मेरा नाम सतवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सतवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। तने महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरे टूटी सी छात। तने महल हवेली चाहिए, मेरे टूटी सी छात। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। हाँ, भर नहीं, ये कर दूंगी। एक एक कुर्ता मेरे कने, इन्हें और पाड़ेगी। हैं? पाड़ दूंगी मैं, ना तो शादी की हाँ भर। दो के करनू का पजामा पकड़। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। अरे नई बहुड़िया, नई बहुड़िया ने बालम ताबेदार चाहिए से। अरे नई बहुड़िया ने बालम ताबेदार चाहिए से। अरे चाहो तुम चाहे जहाँ, शादी करोगे वहाँ। चाहो तुम चाहे जहाँ, शादी करोगे वहाँ। क्या लड़की दुनिया में है, जो दे सकती है तुम पे जान? चाहो तुम चाहे जहाँ, शादी करोगे वहाँ। एक मिनट। हेलो, अरे मान गए हसीनाओं के देवता। पैसे देके, पैसे देके नू कर गया। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे, चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। जब गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां ने पजेबां ने मचा दिया शोर। पतली कमर शादी की हाँ भरते हो, नहीं भरते? कोन्या। क्यों? यो ही भरेगा अमरीश पुरी, मैं कोनी भरूं। इसकी तो वैलिडिटी खत्म हो गई। हेलो। बेचारा भी कुछ नहीं कर सकता। वैलिडिटी खत्म कितनी भी कर ले। हाँ। इसके लाल बटन पे आंगली धर के देख, वाइब्रेशन करके ऑन होवे है। वाइब्रेट पूरा करे है। चाहे वाइब्रेशन छोड़ के, चाहे वैलिडिटी खत्म, चाहे बैटरी फूकी हो। देखो, अगर आप मेरे साथ में शादी नहीं करोगे, हाँ। तो मैं अपनी जान दे दूंगी, जान। आज इसी गांव में मर जाऊंगी और मेरी गैल आज यो मरेगा। हाँ, बोलो नगर खेड़े की। कालने के काज में प्रोग्राम करेंगे फिर। सुन मेरी बात। हाँ। शादी की हाँ भरते हो, नहीं भरते? भर ल्यूंगा। भर लोगे? हाँ, शर्त है मेरी। कैसी शर्त? 1 रुपया भी दहेज का नहीं लूं। अच्छा। तेरे घर में घर जमाई नहीं बनूं। ठीक है। तू तेरे घर शादी के बाद भैया दूज, रक्षाबंधन, कोई मर जा गिर जा, हंसी खुशी में चली जाइए। अच्छा। बिना बात अपने पीहर में नहीं रहेगी। वैसे नहीं जा सकती। मैं जैसे रखूंगा ऐसे रहना पड़ेगा, मेरे माँ बाप की सेवा करनी पड़ेगी। मंजूर हो तो ब्याह कर ल्यूंगा। बोल। पहले तू अपना बाप दिखा, कहाँ है? बैठो, देख लो चश्मा, इतना सुथरा बाप कड़े मिले है। इनकी तो बहुत तगड़ी सेवा करनी पड़ेगी फिर। हाँ, इकी पिंडी भी न्यू मान कई कई किलो की है। हाँ। बिल्कुल करूंगी जी। फिर ठीक। मान ली आपकी सारी शर्त। और आंधा दिखे ना मेरे पिताजी ने। अच्छा। हाँ। वो भी मेटूंगी। ठीक है, तो फिर तैयार है। सुनिए मेरी बात। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप मैं तो एकला रहूं, अंधे माई बाप मैं तो एकला रहूं। राज कर ले राजी, मत ना फूके लहू। देख राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों होगी चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों होगी चहू? औरत का घर में, औरत का घर में। मेरी भी एक शर्त है। बता। आदर और सत्कार चाहिए से। पूरा सत्कार मिलेगा, पूरा सत्कार मिलेगा। दोबारा के? मिलेगा? हाँ। क्या? तो जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 जी भैया जी। मैं सुबह बिल्कुल ठीक ठाक आया था, मैंने काफी सारी लकड़ियां काट भी ली, लेकिन अचानक मेरे सर में भड़क हो गई, आंखों में जैसे मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। मेरा शरीर स्थिर सा होता चला जा रहा है। मेरी बात जरा ध्यान से सुन। कहिए। ए रे सावतरी, मेरा सर चकरावे, यो सर गोड्या पे धर ले। और छाती पे हाथ धर ले, ऐसी बात कहने जा रहा हूँ। क्या? मरती बरिया प्राण पति ते लाड़ा भरी करे ले। मरती बरिया प्राण पति ते लाड़ा भरी करे ले। सावतरी मेरा सर चकरावे, सर गोड्या पे धर ले। मरती बरिया प्राण पति ते लाड़ा भरी करे ले। अरे मरती बरिया प्राण पति ते लाड़ा भरी करे ले। न्यू तो मैं भी जान गया, सर पे कर्ज काल मेरे। धुम्मा सा रहा उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आख्या आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया, फिर गया आख्या आगे जाल मेरे। ये जो कहणी सारी कह ले। जे किमे कहणी सारी कह ले। तू अपणी काढ कसर ले। मरती मरिया प्यार पति ते बराबरी कर ले। मरती मरिया प्यार पति ते लाड आखरी कर ले। और सावतरी मैं जाण गया। सावतरी मैं जाण गया। मेरी जिंदगी ते खो से। साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह से। साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह से। या दुनिया भरी पड़ी है छल की, जणे जणे में दोष है। और सावित्री, लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो से। लागे ते कुछ जतन बणा, तेरा बळता दीवा हो से। हाय मेरी ओड़ ते दिल की प्यारी, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, घूंट सबर की भर ले। अरे मरती मरिया प्राण पति ते लाड आखरी कर ले। अरे मरती मरिया प्राण पति ते लाड आखरी कर ले। हाय हाय। हजारों रुपए पहले दिए, 200 रुपए फिर मास्टर जी ने दिए। गुरु जी को बहुत बहुत धन्यवाद। सावित्री जी। मेरे मन में बहुत सारी बातें हैं, लेकिन समय कम है मेरे पास। लेकिन एक दो बात तो जरूर कहूंगा। मेरे मरने के बाद मेरे माँ बाप को ये मत कहना कि उनका लड़का मर गया, ये कह देना कि परदेस में नौकरी करने गया, नहीं तो अंधे रो रो के प्राण त्याग देंगे। और सावित्री, जब मैं मर जाऊं, मुझे तू यहीं छोड़ देना, क्योंकि मेरी लाश तू मेरी कुटिया तक नहीं ले जा पाएगी। जंगली जानवर खा लेंगे, उनका भी भला होगा। जरा ध्यान से सुन। अरे न्यू ते मेरे, न्यू ते मेरे पक्की जरगी, मेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक रे ठावणिया कोई लाश नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। ए सावित्री, तू करके ढेठ चली जाइए। हो, हो, करके ढेठ चली जाइए। कद एकली रो रो मर ले। मरती मरिया प्राण पति ते लाड आखरी कर ले। अरे मरती मरिया प्राण पति ते लाड आखरी कर ले। बस एक दो सांसें बाकी है। ए सावित्री, तेरी जवान अवस्था है, कहीं ऐसा तो नहीं? धन्यवाद प्रधान जी, धन्यवाद भाई साहब। मेरे मरने के बाद तेरी जवान अवस्था है, तू मेरे अंधे माता पिता को छोड़ के दूसरी शादी कर ले। पिया जी। ऐसा काम मत करना। पिया जी, आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? आपने बहुत ज्यादा लकड़ियां काटी हैं, आप थक गए हैं। आप एक काम करिए, आप थोड़ी देर यहाँ पे बैठ जाइए, आप आराम कर लीजिए पिया जी। मैं भली भांति जानता हूँ, ठीक हो जाएंगे। लेकिन मृत्यु निश्चित है। नहीं। वो परमात्मा कभी किसी का बुरा नहीं करता, मुझे पता है। मारने, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल न बांका हो सकता, बाल न बांका हो सकता, बाल न बांका हो सकता, जिसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मेरी मृत्यु के बाद सावित्री, हमारे हिंदू धर्म में दो चार कर्म कांड होते हैं। अर लोगो, जाट मेहर सिंह दादा लख्मी का चेला था। कितने सुथरे बोल लिखे, आखिरी कली में तो कलम ही तोड़ दी। अच्छी लगे तो उनके लिए ताली बजा के उनको सम्मान जरूर करना। सुनिए आखिर में क्या कहा। एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके पीपल के म्ह धरा दिए। पाँच सात दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का, करके संकल्प गौ माता का, कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते उस धर्मराज का घर ले। मरती बरिया बार पति ते लाड़ा करी कर ले। अरे मरती बरिया प्राणपति के लाड़ा करी कर ले। सावित्री मेरा सर चकरावे, सर गोड्या पे धर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ा करी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड़ा लाड आखिरी कर ले। ए! रुकिए महाराज। हाथ पकड़ लिया। बेटी। जी महाराज। ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। यो तो मर लिया, इसका अंजन पाणी खत्म हो लिया। नहीं। इसके गिनती के सांस पूरे हो लिए। मैं यमराज हूं, इसकी आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराऊंगा। नहीं महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति की प्राण बख्श दीजिए महाराज। हाथ जोड़े के यमराज माने है? जिसे लेके जागा, लेके जागा। इब तो ताऊ भी सीरियस हो लिया है यार। तन्ने कोन्या लेके जाऊं, टेंशन ना ले। सावित्री। जी महाराज। मैं तेरी भक्ति से बड़ा खुश हूं, लेकिन अगर मैं तेरे पास आके तेरे पति की आत्मा को निकालूंगा और तू मुझे रोकती है, तो तेरे सत की अग्नि मुझे भस्म कर सकती है। इसलिए मैं तुझे बस इतना कहूंगा कि तू खड़ी हो, इससे अलग हट। नहीं महाराज। मुझे मेरा कर्म करने दे, तू तेरा कर्म कर। नहीं महाराज। लकड़ियां इकट्ठी कर, इसकी चिता बना, अंत्येष्टि कर। अब ये मिट्टी है, तेरा पति नहीं है अब ये। महाराज, रहम कीजिए, अभी तो हमारी शादी की पूरी एक वर्ष हुई है महाराज। एक साल तक पति का सुख भोग लिया। अरे दुनिया में ऐसी भी तो जो एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। नहीं, अलग हट। नहीं। सुन ले मेरी बात। नहीं। बेटी। जी। तेरा फर्ज आड़े हुया पूरा, इब सावतरी। उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। अरे तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा। सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। देख, पति के बिना जिंदगी नहीं कटती, मैं मानता हूं, लेकिन किसी के मरने से जिंदगी रुकती भी नहीं है। अगर तू तेरे पति से अलग हटे, तो मैं जिंदगी जीने के लिए तुझे और बहुत कुछ दे दूंगा। महाराज, कैसे हट जाऊं महाराज? आप ही बताइए महाराज, एक बार आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। उम्र से उम्र नहीं होती, गिनती तो सांसों में है। एक सांस भी ना कोई फालतू ले सकता और ना छोड़ सकता। इसके अलावा मेरी बात सुन, सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। देख पहले वचने, पहले वचने भरो भगवान मैं आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं आगे फिर सवाल करूं। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन मोक्ष बता किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मा का लेखा, भले बुरे कर्मा का लेखा, ईश्वर के घर छट जा। ए झूठा मोह का जाल जगत में एक दिन बेरो पट जा। ए झूठा मोह का जाल जगत में एक दिन बेरो पट जा। देख सावित्री, तूने तीन वचन भरवाए हैं। जी महाराज। बेटी, मैं तेरी भक्ति से खुश होके ये तीन वचन तीन वरदानों में बदलता हूँ। अच्छा। लेकिन एक वचन तू भी दे। कैसा वचन? किसी भी वरदान में अपने पति को नहीं मांगेगी। ये क्या कह रहे हैं महाराज? यो ही सौदा है, बोल। रहम कीजिए महाराज। कोई रहम नहीं, कोई बात नहीं, वचन दे। अगर तूने तीनों वरदानों में पति मांग लिया तो तू वचन हार हो जाएगी, फिर तेरे सत की अग्नि मुझे कुछ नहीं बिगाड़ पाएगी मेरा। महाराज। दे वचन। ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं भी आपको एक वचन देती हूँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, बन गया काम। इब मांग ले जो तन्ने मांगना है। तीन वरदान दिए। हरि किशन शर्मा जी ने 200 रुपए दिए, बहुत बहुत धन्यवाद शर्मा जी। कहिए। अरे मांग लिए रे, मांग लिए, मांग लिए, मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, वो ससुराने तरहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुराने तरहीन मेरा। तथास्तु। ठीक। तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कद मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कद मलीन मेरा। जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। मैं नहीं नटूंगा। जी। तीन वरदान दिए हैं। अच्छा। और एक वरदान में तूने मांग लिया अपने सास ससुर की आंखें। हाँ महाराज। और उनका राज चौंडा राय मंत्री ने खोस लिया। जी। वो भी दिया, एक वरदान पूरा कर दिया, दो बचे हैं, पूरे करके जाऊंगा। तो सुनिए महाराज, क्या चाहिए मुझे? अरे सोच फिकर, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई तेरे हो जांगे, दो भाई तेरे हो जांगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद, तूने इसको नहीं मांगा। हाँ महाराज। मैं दोहरा दूं, कदे पाछे न्यू कहे यमराज चीटिंग कर गया। जी। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, उनका राज। राज। तथास्तु। ठीक है महाराज। और मेरी तथास्तु लिकड़ी पूरी होकर मानेगी। अच्छा। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र, तथास्तु। मेरे भाई दो। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती हो? देख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? सावित्री, कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? सावित्री! ओ महाराज। ये क्या मांग लिया? क्या मांग लिया? मैंने पहले ही कहा था। क्या? इस पिता को मत मांगना। पिता? पुत्र, पति। तो महाराज मैंने तूने अनुप्रास अलंकार में मुझे उलझा के मेरा दिमाग खराब कर दिया। महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? भाई, ये तो मैंने सोचा ही नहीं। सोचिए महाराज। सावित्री। जी। वो जल्दबाजी में तथास्तु, तथास्तु, तथास्तु होगी। नहीं महाराज। तीसरा वरदान तो नहीं होगा पूरा। आपने मुझे तीन वरदान दिए महाराज, और वरदान नहीं, वचन दिए महाराज। आप अपने तीनों के तीनों वचन को पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो you can go. आप जा सकते हैं महाराज यहाँ से, बिना मेरे पति के प्राण लिए महाराज। अरे बाण गए, यमराज की बेइज्जती हो रही भाई। सावित्री। जी। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे डर नहीं लगता मुझसे? नहीं लगता। मैं बहुत डरावना हूँ। कैसे? देवी, देवी, देवी। इतनी तो मैं भी हूँ महाराज। देख, मेरे से गलती होगी तो हाथ जुड़वा ले, ये प्रकृति के नियम टूट जाएंगे। नहीं महाराज। ये जिंदा नहीं हो सकता। नहीं महाराज, करना पड़ेगा। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु। आपां नहीं कहेंगे आज के बाद तथास्तु। ना, ना, ना। पूरे करो महाराज वरदान, और अगर पूरे नहीं कर सकते तो महाराज इधर से रास्ता जाता है, इधर से। यही अरे बस। क्यूकर करूं जिंदा? अरे कर सकते हो महाराज। नहीं होगा। अरे आपका नाम यमराज है, यमराज। सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे ये ब्रह्मा विष्णु महेश ऊपरले बैठे हैं, ये नियम टूट जाएंगे। तू पागल तो नहीं है? नहीं महाराज, मैं कुछ नहीं जानती। आपने मुझे वरदान दिए हैं, जल्दी पूरे कीजिए महाराज, वरना आप मेरे पति के प्राण लेके नहीं जा सकते। हाथ जुड़वा ले। नहीं महाराज। क्यूकर मानेगी? वरदान पूरे करके मानूंगी। जब सावतरी। हे सावतरी, तन्ने वचन भरा के। सावतरी, तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि, दिख नौ निधि और 12 सिद्धि, आधी नाभ की माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधी नाभ की माया। हे क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है। कैसा तरीका? तेरी उम्र आज से 100 बरस और बकाया है। अच्छा। अगर तू अपनी आधी जिंदगी अपने पति को दान कर दे तो 50 साल यो जी लेगा, 50 साल तू। लेकिन सोच ले, तेरे हाथ में है। महाराज। घणे मिलेंगे इस बरगे, क्यों 50 साल खराब करे है? बाकी तेरी उम्र तू जाणे भाई, हमने के है। आधी जिंदगी का दान करना पड़ेगा, जब बचेगा यो। बोल, दे महाराज। आधी जिंदगी। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी भाई, आजकल की कोना दे, हैं? ले दे आधी जिंदगी। लीजिए महाराज। ये तेरी आधी जिंदगी दी, ले बेटा खड़ा हो जा, ताली बजा दो, मैं जिंदा कर दिया। है मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म धीरज पे। वो सारा खटका मिट जा। अरे कह रघुनाथ धर्म धीरज पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म धीरज पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म धीरज पे, सारा खटका मिट जा। धन्यवाद। दर्जी, सूट सीम दे, सूट। सूट सीम दूं तेरा? हाँ, बढ़िया सीमणा आवे के ना आता? इसा सीम दूंगा। किसा? गनौर ती टपकती जागी बावली। टपकण आला ना सिमवाणा, इसा सिमणा है, न्यू बिल्कुल फिटिंग का। पाणी में बह के सिमवाऊंगा। टाइट फिटिंग का। हाँ, एक बार नू तो बता दे, टपकण आला के लगा हुआ सूट में इसा? के लगाऊंगा? वो तो सूट सिम्या पाछे मिली है मेरे ते। अच्छा। हाँ। हाँ, सुणा दे। ले, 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 ले रे। वो क्या? दर्जी के ना पाड़ मेरे गात का। हाय सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। ओ ले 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 रे, ले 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 रे, ले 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 रे, दर्जी के ना पाड़ मेरे गात का, मेरे गात का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। डटो भाई। हाँ। ये मेरी भी सुन ले। हाँ। हो दे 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 री। अरे नापा मांगू बावली। इंची टेप कित है तेरा? जेब में, काढूं? काढ। हो दे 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 री छोरी, तू नापा अपणे गात का। ले ले। अपणे गात का। सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का। सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का। ले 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 रे, ले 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 रे, दर्जी के नापा मेरे गात का, के कहे? कपड़ा बहुत महंगा है यो। फिर नू बोल। फिर और के कहूँ हूँ? बेरा ना के पढ़वा ल्याई मखा। कपड़ा। कपड़ा? हाँ। फिर बता एक बार। पड़वा के बाजार में ते, पड़वा के बाजार में महंगा लत्ता लाई। घबरावे ना छोरी तेरी, कर द्यूं मन की चाही। ए, घबरावे ना छोरी तेरी, कर द्यूं मन की चाही। ए, घबरावे ना छोरी तेरी, कर द्यूं मन की चाही। छोरे आज तन्ने, छोरे आज तन्ने, छोरे आज तन्ने टाइम दे री एक रात का, एक रात का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। दे दे, दे दे री, दे दे, दे दे रे, अपने गात का, अपने गात का। सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का, सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का। और शीशी भरी गुलाब की पत्थर से फोड़ दूं, शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं। तेरी गली ना छोड़ूं, ओ, तेरी गली ना छोड़ूं, दुनिया को छोड़ दूं। शीशी भरी गुलाब की पत्थर से तोड़ दूं। के कहे? एक रात का टाइम दे दूं? एक रात का। तड़के मन्ने गन्नौर जाना है। अच्छा, तू मन्ने एक आधा घंटा का टाइम दे दे, घणी देर की जरूरत है कोनी। आधे घंटे में सूट सिम देगा? सूट सिम दूंगा। रहण दे। आध घंटा में बावली चार पाड़ दूंगा और चार सिम भी दूंगा मैं। पाड़न का भी काम कर रहा है। कितनियां के पाड़ लिए, नू तो बता दे। कितनियां के पाड़ लिए? हाँ। सांझ हो जाएगी, घणियां के नंबर गिना दिए तेरे पे। इतनियां के? हाँ। जब तक शिकल इतना हम हो गया तेरा। हाँ। पड़ पड़ के। और सुने, कति फिटिंग। हाँ, बोल गया, बोल गया। बड़ा सा भी ऊपर नीचे तक खुला सूट नहीं होना चाहिए। टेंशन ना ले। हाँ। इसा बीच दूंगा, एक एक चीज न्यारी पड़का की तरी। इंची टेप, इंची टेप सही जगह पे लागना चाहिए। हाँ, उस फिल्म वाली बादशाह डब्लू। डब्लू बना हुआ। हाँ, देख वो तो बाद में बना। एक काम और करिए बेटा, हाँ। एक काम और करिए। हाँ। नू सोच ले तेरा बाबू उरे कोन्या। अरे फिर गा। ना, हाँ, ना। कोन्या, तेरा बाबू कोन्या उरे। गा। हमने अपने बाबू का कोई प्रॉब्लम नहीं, म्हारा बाबू फ्रेंकली है। हाँ, इसी कोई दिक्कत नहीं हमारे परिवार में। हाँ, तने भी मापा लेना आवे है, हैं? तू फिर भी पुराना आदमी है, तने सही लेना आता होगा। इसने तो आँख आँख्या में ले लिया बावली। इसका इंच टेप मैला पड़्या है। हाँ। हाँ, तेरे इंची टेप के जर तो नहीं लाग गया? सही कहूँ ना? हाँ, 110 देख ले। Hello, hello. इंची टेप सही सलामत है, हेलो। टूट फूट गया? इंची टेप कदी तण्या खड़्या पूछ ले। यो नाड़े नाड़े सिम है। हाँ। इसो सिम देगो। किसो? यो सलवार वाला डिपार्टमेंट रख दो रे। अच्छा। ऊपर ला मेरे पे है। और इस रागनी पे खुश होके मेरे दादाजी मदन सरपंच 5100 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं। तहे दिल से धन्यवाद। धन्यवाद। और मेरे अंकल जी अनिल ठेकेदार 1100 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं। तहे दिल से धन्यवाद। और दूसरी कली में कैसे? ना ऊपर, ना ऊपर, ना ऊपर ना नीचे छोरे, ना ऊपर ना नीचे छोरे, मीटर ठीक लगाइए। आगे पल्ला अड़्या सूट का, इसने ऊपर ठाइए। आगे पल्ला अड़्या सूट का, इसने ऊपर ठाइए। आगे पल्ला अड़्या सूट का, इसने ऊपर ठाइए। अरे ना ऊपर ना नीचे छोरे, ना ऊपर ना नीचे, मीटर जी करिए काम ठाट का, काम ठाट का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। ले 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 रे, ले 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 रे, मेरे हाथ का, मेरे हाथ का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, जाऊं सासरे तेरे हाथ का। ओ यम्मा, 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 ये खूबसूरत समा। बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ। बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ। हाँ, और देख ले, यो अंकल 50 का नोट भी इसी ढाला बना के देवे जणो यो सांप काढ्या करे। कित गया? देख ले, चोखा जो नोट दे गया है। हाँ। जो और कीमत दे दे, फिर के करार? और देख, नू करके नू सीधा देवे है। हाँ, तो सीधा दिया कर, कहते नू बीचों बीच। बीचों बीच। हाँ। और जब मैंने दे दिया ना, फिर देखिए अंकल, तू बाजा बाजा हांडेगा। तेरे तै किमे ना हो। मेरे तो बहुत कुछ हो जाए। तेरे तै किमे हो। हरियाणे की हूँ, यूपी की कोना। फिर? अरे भी सोनीपत की। फिर? हाँ, हमें मॉडल ले रही है भाई। हाँ, पहलवानी भी कर रखी है मैंने। इस धोखे में ना रहिए, किसी दिन फंस ना जाइए मेरे। बड़े तोड़े जा आखिर। तोड़ दूंगी ना तै। तोड़ देगी? हाँ। के तोड़ देगी? छोड़ ना बावली। देख लिए। किम्मे कोन टूटता तेरे पे। टाइट फिटिंग का, टाइट फिटिंग का सूट सीम दे, टाइट फिटिंग का सूट सीम दे, नए डिजाइन का। घबरावे ना बेरा पाट जा तेरे मिजाइन का। घबरावे ना बेरा पाट जा तेरे मिजाइन का। घबरावे ना बेरा पाट जा तेरे मिजाइन का। अरे टाइट फिटिंग का सूट सीम दे, टाइट फिटिंग का सूट सीम दे, नए डिजाइन का। घबरावे ना बेरा पाट जा तेरे मिजाज का। घबरावे ना बेरा पाट जा तेरे मिजाज का। घबरावे ना बेरा पाट जा तेरे मिजाज का। दुनिया देखे जो, दुनिया देखे जो, दुनिया देखे जो नजारा तेरी करामात का। करामात का। सूट जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट मार के जाऊं सासरे तेरे हाथ का। दे, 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 दे रे, दे, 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 दे रे, तू तेरे नाम का, तेरे नाम का। सूट मार के देखिए तू मेरे हाथ का। देखिए, ओ जब जब तेरी नजर से, जब जब तेरी नजर से मिलती है मेरी नजर, तो कुछ कुछ होता है, तो कुछ कुछ होता है। तौबा तौबा तेरी चाहत का, तौबा तौबा तेरी चाहत का होता है ऐसे असर। तो कुछ कुछ होता है, तो कुछ कुछ होता है, तो कुछ कुछ होता है। सेठ पाल शेरावत सुन ले, सेठ पाल शेरावत सुन, तन्ने राजी कर दूं। के कहे? सेठ पाल शेरावत सुन ले, तन्ने राजी कर दूं। मन्ने राजी कर दे? हाँ। किस तरह कर देगी मन्ने राजी तू? अरे पैसे ज्यादा दे दूंगी। पैसे ज्यादा दे देगी? घणा उल्टा मत सोचे। पैसे की जरूरत कोनी मन्ने। हाँ। मैं तो प्यार का भूखा हूँ। इबे तू छोटा है, अपनी लिमिट में रहा कर। छोटा है? हाँ, मेरे ते तो बहुत छोटा है। पर बात सुन ले। हाँ। रागनी पाछे मिली है, छोटा सा के बड़ा है। अच्छा। हाँ। सेठ पाल शेरावत सुन ले, सेठ पाल शेरावत सुन ले, तन्ने राजी कर दूं। सूट गजब का सीम के तेरे जोबन में रंग भर दूं। सूट गजब का सीम के तेरे जोबन में रंग भर दूं। सूट गजब का सीम के तेरे जोबन में रंग भर दूं। छोरे लागे से, छोरे लागे से, छोरे लागे से तू मन्ने तू खास देहात का, खास देहात का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे। रानी, अरे रानी, न्यू ना रोए ना तो मदन सरपंच का जी काचा काचा हो। न्यू नहीं रोया करते। के बात होगी? के बात? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओहो, ये तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट भी पाटा पड़ा है। हाँ। तेरी रानी, न्यू ना दे। हाँ महाराज। मैं सुबह जब गया तो तुझे बहुत बढ़िया छोड़ के गया था। हाँ। अब तूने मुझे बुलाया है, इस रंग महल में ना मोमबत्ती, ना दीवा, ना लालटेन। के हो गया तेरे? बुझा गया कोई लालटेन तेरी। बुझा गया? के बात होगी? के बात? हाँ। अरे नू पूछ, के बात नहीं हुई। कुछ ऊक चूक बात है। ऊक चूक? हाँ। अरे सारी चूक ही चूक हुई है महाराज। मन्ने लागे तेरा घरां जाण ने जी कर रहा है। घरां जाण ने? किमे खाण ने जी कर रहा है। खाण ने? और? तू ही खा ले महाराज। के हो गया? हम तो छिक लिए। के हो गया? अभी बताने की जरूरत पड़ेगी तन्ने? बिल्कुल। अच्छा? बिना बताए थोड़ी। तू नहीं समझेगा मेरी फीलिंग ने। और के यो मूंछ आला समझेगा? यू ही समझ सके मेरी फीलिंग ने। मैं नू कह रही हूँ, मन्ने फैसला चाहिए, फैसला। मेरो इंसाफ कर दे, इंसाफ। क्यूकर करूं इंसाफ? क्यूकर? सो कह दे अपनी बात। रानी, हाँ। न्यू कोडी होके बात ना करे, खड़ी होके बात कर। फिर कैसे हो जाऊं तेरे लिए मैं, नू बता दे तू मन्ने। अरे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अच्छा, मन्ने मती ना छेड़ी भरतार। ले भला, तन्ने ना छेड़ूंगा और के मैं कृष्ण बामण ने छेड़ूंगा? ना। मेरी ब्याहता है तू। इन्ने छेड़ ले सरपंच साहब ने। ना, सरपंच साहब जो सेध जगा है मन्ने। कहिए। ठाडा आदमी है, अब घणी ना कहे, ना तो दो ही बात में फैसला कर देगा। रानी। हाँ जी। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मती ना छेड़े भरतार। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मती ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। ये अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मती ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता। अरे उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी, मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्ने लाग जा पता, लाग जा पता। हाय बता के, बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते, ना अपने घर डिगर जाती। तन्ने किसने, तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। हो, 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 राखी है। ये फिर भी तू मतलब न्यू परेशान है तो गलत बात है। ये पेड़ पौधे महाराज तू ही ले ले, ये सिरसों भी तू ही ले ले महाराज। तेरे ऐशो आराम की सारी चीजें उपलब्ध करा रखी है। ऐशो आराम ऐसा मन्ने नहीं चाहिए, ऐशो आराम महाराज, जो मेरे साथ कोई भी आए, कुछ भी करके चला जाए महाराज। ऐसी उल जलूल बात करती है रानी तू। उल जलूल? तू गुस्से में है। गुस्से में? शांत हो। Don't touch me महाराज, मुझे छो आ रहा है, मेरा पूरा खून खौल रहा है। के हो गया? अभी बताने की जरूरत पड़ेगी। देख, मन्ने कोई कसर तो छोड़ नहीं रखी। तन्ने नहीं छोड़ी, उसने भी नहीं छोड़ी, सब कसर मेट रखी मेरी तन्ने। ये बाग बगीचे किले बावड़ी, हाँ। सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोलाणे, हाँ, तेरे बोलाणे, रे तेरे बोलाणे सुण सुण के पड़ी छाती के मरास, छाती के मरास। हाय तेरे ते, तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। अरे न मेरा कोई हिमाती। घर में, अरे घर में जूत मार ले, बाहर में माणस पर छाती उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अरे मत ना छोड़े भरतार तेरे को, ले लेना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अरे तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो गर खता हो गई। हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी नजर ही खफा हो गई। न्यू ना दे, आज का दिन, ये दिवस बहुत बढ़िया है आज का। दिवस? आज मेरा बेटा पूर्णमल 12 साल बाद भोरे से निकल के आया है। 12 साल तक उसके गुरुओं ने भोरे के अंदर, कुएं के अंदर शिक्षा दीक्षा दी। आज वो बाहर आया, 365 नेवगी आए ब्याह के लिए। अच्छा। लेकिन मेरे बेटे ने जी राजी कर दिया, न्यू बोला कि मैं तो ब्रह्मचारी रहूंगा। हाँ। और वो अपनी माँ इंसरा दे के दर्शन करना चाहता था। मैंने कहा कि तेरी दूसरी छोटी माँ है मौसी, उसके बाळक कोन्या हुए, और तू मौसी न्यूना दे के पास जा, उसका आशीर्वाद ले, वो जरूर तेरे पास आया होगा। अच्छा। उसे आशीर्वाद दिया? ले गया बढ़िया वाला आशीर्वाद। हाँ? बढ़िया वाला? तन्ने ही भेजा था वो। हाँ, हाँ, पूर्ण। तन्ने ही सिखा के भेजा था, इसका मतलब सारी चीजें। बिल्कुल। अरे। मैंने कहा था कि चरण चुचकार के। चरण? हाँ। अरे पता नहीं के के चुचकार गया वो। रानी, कैसी बात करती है? कैसी बात? अरे मैं नू कह रही हूँ, अरे चुल्लू भर पानी में डूब के मर जा तू भी, और मैं तो मरूंगी। तो तेरा कहने का मतलब जो तेरे कपड़े फटे हुए हैं, हाँ। तेरे बाल बिखरे हुए हैं, हाँ। ये घरोंटे मार रखे हैं। अरे घरोंटे, अंदर भी निशान है। रुक जा, ये सब पूर्णमल ने करा है? और के, इसने करा है? नहीं, गलत बात, पूर्णमल तो बच्चा है। अरे बच्चा ना महाराज, वो जितना छोटा है उतना ही महाराज। नहीं, मुझे तो यकीन एक नहीं। नंबर का बिगड़ा हुआ इंसान है महाराज, तेरा बेटा पूर्णमल है। क्या सबूत है, क्या गवाही है? सबूत? हाँ। तन्ने गवाह चाहिए? हाँ। है महाराज मेरे पास। बोला। मेरे ख्याल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी हाजिर हो। पूछिए बांदी से महाराज। जल्दी। आजा बांदी। जल्दी बता। बताइए बांदी। बताइए क्या देखा? उस पूर्णमल ने मेरे साथ में कैसी कैसी हरकत करी थी, गंदी गंदी हरकत करी थी ना? हाँ करी थी ना? बता दे महाराज को। करी थी के? हाँ महाराज। हैं? हाँ। करी थी। चिड़िया बरगी आवाज, जोर के बोल। रुक, देख, मैं अपना बेटा बुलाऊंगा। अरे पूरणमल! हेलो। यो, उम्र तो 12 साल है, खाते पीते घर का नू बड़ा लागे है। हाँ। ना, या मने तब तपस्या करी ना, जब मैं लंबा ही लंबा हो गया। अर लंबाई ने देख के महाराज, ये आपकी राणी है ना, बहुत गलत गलत इशारे करे है। अच्छा। नू बोली, पूरणमल तू कुण से ढंग में मैं भर री सूं, चाहे उमंग में मेरी तेरे पिता के संग में जोड़ी ना मिलती। अरे झूठ बोल रहा है महाराज। अरे मैंने इससे कही तू मेरा बेटा है, आजा तुझे आशीर्वाद दे दूं। मेरे से नू बोला, नहीं, मैं तेरा बेटा नहीं हूँ, अरे मैं तेरा जान हूँ, जान। मन्ने कह रहा, तू मन्ने जान कह दे। और मन्ने महाराज कौली भर रहा, कती मेरे यहाँ चुटकी भर रहा, मुझे नू कती महाराज तोड़ मोड़ के धर दी इसने महाराज। नहीं रानी, गलत बात। देखिए महाराज, इनके चरिया चरित्र हैं ये, इनकी बहकाई में मत आ जाना, क्योंकि चरिया चरित्र दिखा रही है। इनका तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। अरे महाराज, मेरा क्या पता, मेरी रजिस्ट्री एक लाल डोरा भीतर नौजवान का। काला डोरा है तेरा तो। और गवाह कौन है आपकी? बांदरी तै बूझ ल्यो, ये भी झूठ बोले बांदरी। बांदरी नहीं, बांदरी नहीं, बांदी। हाँ बांदी, तू कहाँ थी? सच बता, मरवावेगी। बेड के नीचे थी मैं। बेड नीचे के याद कराओ थी, इससे पहली तू आ जांदी, तन्ने लपेट देंदा। अरे तुम यार सारे के सारे गलत हो, चलो हटो। देख महाराज, हो गया विश्वास है। अरे न्यारे न्यारे, न्यारे न्यारे, न्यारे न्यारे, न्यारे न्यारे, हाँ। न्यारे न्यारे बैठ गए तो बंदर से भिड़ गए रे, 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 बंदर से भिड़ गए। नू ते मैं भी, हाँ, नू ते मैं भी, रे नू ते मैं भी रे जाणूं यो पैंडा छूटेगा मर के, छूटेगा मर के। ओए अरी री टुक करके बैठ समाई। थारे दोनों की न बनूं लुगाई। रानी, बहुत गंदा बोल बोल रही है। मेरी बात सुन ले महाराज। वो बेटा है। सुन मेरी बात, अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। अरे मेरली तलवार है, दूसरी किन्ने बाड़ दी? अरे महाराज, दूसरी तलवार बाड़ के वो तो म्यान ही फाड़ दी महाराज। ए अरी री टुक करके बैठ समाई। थारे दोनों की ना बनूं लुगाई तेरी ना और बड़ी छाती। अरे पूरणमल के दोष लगा री, क्यों ना शर्माती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े बार-बार, तेरे ते बोले ना छाती। तेरे गुबार महल में हुआ ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। रणमल ने आगे। अरे हट जा काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आग बाळ दी गेर के पाती। ए पूरण भगत के दोष लगा री, क्यों ना घबराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवाना पाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। धन्यवाद। धन्यवाद। चौपड़ सारे खिला दे रे सोरठे, तू ते राणी बणके मेरी। तू ते धोखेबाज लुंगाड़ा से ना, बहू बनूं मैं तेरी। चौपड़ सारे खिला दे सोरठ, राणी बणके मेरी। तू ते धोखेबाज लुंगाड़ा से ना, बहू बनूं मैं तेरी। चौपड़ सारे खिला दे सोरठ। बात सुन ले। हाँ सुना, तू धोखेबाज है, छली है, छल करता है। छल करता है? तन्ने छल करा है, छल। तन्ने छल करा है। अर तू मेरे तै न्यू कह चौपड़ सार खेलेंगे। हाथ भी नहीं लाण दूंगी। हाथ नहीं लगाण देगी? देख लिए। अरे बावली, तन्ने के बेरा, यो प्यार के हो सै? ओ, प्यार प्यूर मन्ने ना बेरा के होया करे। के होया यो प्यार? के होया प्यार? हाँ। बजाइएगा मास्टर जी। ए रे राणी बणावण खातर सोरठे, राणी बणावण खातर सोरठे, मन्ने महलां में डाटी सै। छल की दावत देके तन्ने मेरी गर्दन काटी सै। तन्ने अपने चरण की दास रखूं, मन्ने लाखां में छाटी सै। पहलम ते मन्ने जाण नहीं थी, इब मालूम पाटी सै। गहने वस्त्र पैर सिंगर ले, गहने वस्त्र पैर सिंगर ले, मत कर सोरठ देरी। मन्ने गहना का तू लोभ दिखा के घालण लागा बेरी। अरे चौपड़ सार खिला दे सोरठ, राणी बणके। ए धोखेबाज लुंगाड़ा से तेरी, बहू बनूं मैं तेरी, तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे। सच होके होके हो गया अफसाना मेरा रे माहिया। ओ तेरे प्यार में डूबी मैं भी, डूबी रे, डूबी मैं भी, डूबी रे। और ये मेरे अंकल जी अनिल ठेकेदार 1100 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और ये मेरे चाचा जी परवीन शर्मा, प्रगति कंटेनर सर्विस, रायपुर, 200 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। ए रे नहा धो के सिंगार बना ले, नहा धो के सिंगार बना, फिर चौपड़ सारे खिलाइए। फूक तेरी इसे चौपड़ ते लगाइए। तू तै राणी बणन तै नाटै सै, चल। मन्नै इसी बात ना चाहिए। राजा होके अनीति करता, रैयत तै शर्माइए। मेरे इब तू रैयत कोन्या रह री, इब तू रैयत कोन्या रह री, राणी का हक ले री। सुख में ते मेरी जान काढ तू, दुख में ना काढे। तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। हमें तुमसे प्यार ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। बात सुन ले, एक बार तो तन्नै चौपड़ सार खिलाणी पड़ेगी। मैं? हाँ। और तन्नै चौपड़ सार? हाँ। भूल जा, भूल। भूल जा? चौपड़ सार तो बहुत दूर की बात है, हाथ भी ना लगाण दूंगी। हाथ भी नहीं लगाण देगी? बहुत बेकार हूँ मैं इन बातां में। फेर तो फालतू बेकार हूँ बावली मैं इन बातां में तो। हाँ। हाँ। तू देखता रह जाएगा जिंदगी भर। देखता रह जाएगा। हाथ नहीं लाण दूंगी। हाथ तो कद का ला लिया बावली। अच्छा। हाँ। हे रै मेरे महल में घिर री सै रे, मेरे महल में घिर री सै, इब कड़े भाज के जागी। भाजण का के रह रहेगा इबे, तेरे घेरे में आगी। जिस दिन देखी अच्छा। थी डेरे में, उसे दिन मन्नै भागी। अपना मतलब काढ़ लिया, अरे! और चोट मेरे के लगी। कोई मरता मरो, जीवता जियो, मरता मरो, जीवता जियो, क्यों सहम उल्हाना दे री। तेरे हरगिज भी नी ना मानूं मैं, चाहे करो जान की मेरी। 18 बरस की तू होने को आई रे, कौन पूछेगा जा तन्ने कुछ कर ले, कुछ कर ले, जा तन्ने कुछ कर ले। खाली बातों से तेरी बात ना बनेगी ओ राजा, खाली बातों से तेरी बात ना बनेगी ओ राजा, हमसे ना होगा मिलन। कुछ कर ले, मिलन कुछ कर ले। और बात सुन ले। हाँ। हे रै एक बै कह दे राणी होली, एक बै कह दे राणी होली, यो और प्रेम बढ़ जागा। तड़के आवे बणजारे यो राज छोड़ उड़ जागा। मैं लाके तोप फूक दूंगा, मेरे दिल बादल चढ़ जागा। बेईमान के शर्म नहीं पर शर्मदार घट जागा। लक्ष्मी चंद की बात मान ले, लक्ष्मी चंद की बात मान ले। छोड़ के हेरा फेरी। तेरे बणजारे जब आवे करदे, दिन में रात अंधेरी। रानी बण के मेरी, धोखेबाज लुगाड़ा से, बहू बनूं ना तेरी, बहू बनूं ना तेरी। बहुत अच्छे उस्ताद जी। बहुत बहुत धन्यवाद। के थारी मर्द जाति से। जोर लगा के। अरे ऊंचा दर्जा। अरे जग में जाति लुगाई का। न्यू बोली, थारी मर्द जात ते ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। दे दूं जवाब? साची बात है ना? हाँ जी, पीछे वाला तैयार हो? थारी मर्द जात ते ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। लुगाई का। तो सुन ले। क्या? सदा बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। थारी मर्द जात से ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। ऐसा कुछ नहीं है बीर जी। ऐसा कुछ नहीं है। हाँ, कैसा है फिर? नीचे तड़ा ऊपर के, ये बात होती है। तो भाई गलत बात तो नहीं है, साची है ना? साची है। तू चुप बेटा, छोड़, तेरे पे तार दूंगी मैं। ऐसी बात नहीं है मीत जी। तो फिर एक काम करना। हाँ। ऊपर आ जाया करो। ऊपर हैं हम। नुकसान तो खरबूजे का है। सुन मेरी पहली बात। कोई टॉपिक बता जिससे तुम्हारा दर्जा ऊंचा मान के ये भाई ताली बजा दे, बता। बिल्कुल दर्जा है ऊपर। क्यूकर? और क्यूकर है? सुन पहली बात। तुम ऐसा कौन सा काम करो हो जो थारा दर्जा ऊंचा कर दे? कौन कौन से काम करे, सुन पहली बात में। बता ना भाई। हाँ। हम बच्चे पैदा, हाँ। बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। म्हारे बिना। एक मिनट, साची बात है ना, ताली बजा के बताओ। रुक तो जा, रुक तो जा, अपनी भी खोले, मेरी भी खोले। क्या है? दोबारा कह। हम बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। मतलब? बच्चे पैदा के एकली कर ल्यो। पूछ सरपंच साहब ते, म्हारे भी गोड्डे घसे हैं। देख 9 महीने तक म्हारी छाती भारी कष्ट उठावे से। हम के करें? हम गूंद पंजीरी देसी घी, तम सौ सौ माल खुआवे से। गूंद पंजीरी देसी घी, तम सौ सौ माल खुआवे से। एक बालक हो 10 किलो 20 किलो घी खा जा जापे में। ओहो। हमने 5 किलो खुआ, फिर हल में जोत ले। अच्छा। हाँ, कष्ट उठाओ तो माल भी तो खाओ हो। यानी कि 10 किलो घी खाते हैं हम, जब एक बच्चे को जन्म देते हैं। एक जापे में जन्म देने के बाद। अच्छा। हाँ। अमित जी, आप 10 किलो घी छोड़ो, मैं आपको पूरा 50 किलो घी खवाऊंगी। बस एक यूं ही काम करके दिखा दे। भाई मंजी दलाल, जो आज आशीर्वाद दे दे तो मैं कर दूंगा यो काम भी, बोल, पर मर्द को हारने नहीं दूंगा। बोल, के कहेगी? बता। हाँ, कर देंगे। कर दोगे? हाँ। तम एक बालक भी पैदा कर दो, पता लग जा माल खुआई का। कर दूं? जो तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। थारी मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। ये तेरे भाई ने दिए छूछक के लिए, ले। तेरे लिए दिए हैं। अब ये रूस जागा, तेरे ते ध्यान रखे, देख कितना भोंडा मुंह कर लिया, देख ले। अरे यो तो आजकल विज्ञान ने तरक्की कर ली, आजकल टेस्ट ट्यूब ते भी हो जा, घबराने की जरूरत नहीं है। अच्छा। हाँ। हो जाएंगे। बोलो भाई, इस बात में हार गई, जीत गई? हार गई? ए, हार गई। एक में झोला बन जाएगा, झोला। अरे झोला कोई ना बने। हाँ। तुम तो 9 महीने में करो, हम तो 3-3 महीने में जोड़िया करके दिखा देंगे जब अपनी पा गए तो। अच्छा। देख ले, ले, कर दिया फैसला। अच्छा। इब कोई दूसरी बात बता। दूसरी बात भी है। हाँ। आज की डेट में देखो, औरतें मर्द से कंधा से कंधा मिला के चल रही हैं। चल रही है। हाँ, हर चीज में, पढ़ाई हो, नौकरी हो, फौज में हो, चाहे किसी चीज में हो। छम्मा, तन्ने दुनिया ना देखी है बेटा, मन्ने देखी है। कंधे ते कंधा नहीं, सब किमे मिला के चाले जब जिंदगी चले है। तू कहना के चाहवे, नू बता। हम मर्दों के संग करें नौकरी, मर्दों के संग करें नौकरी, किसी तरह भी कमती ना। जिसके लग जा हवा बाहर की, वा औरत घर में थमती ना। जिसके लग जा हवा बाहर की, वा औरत घर में थमती ना। हम पति परमेश्वर समझे हैं और गलत बात में रमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा ब्याहे पे भी रुकती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा ब्याहे पे भी रुकती ना। हम ब्याहे के संग मिलके रहना, ना करते काम बुराई का। बुराई का काम नहीं करती? जी नहीं। थारा तो वो हाल है। क्या? भाई, यो जवाब दे रहा हूँ, थोड़ा पर्दा अड़ा के, मैं समझ जाऊंगा कितने ज्ञानी हो। पर्दा अड़ा के जवाब दे रहा हूँ, केवल वो ताली बजाए जिसकी समझ में बात आए। दोबारा का जवाब बहुत बढ़िया दे रहा हूँ। हम ब्याहे के संग मिलके रहना, ना करते काम बुराई का। कदे घास खोर में ना खावे, कदे घास खोर में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। घास खोर में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। थारी मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। अरे वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। धन्यवाद सर। धन्यवाद राम साहब, धन्यवाद। कोन्या बनी बात तेरी। क्यों? ए बात में भी हार गई। हार गई मैं? हाँ। हार गई सच्ची? तो तीसरी बात बता। तीसरी बात है मेरे धोरे। के है? अब की ऐसा जवाब दूंगी, ना तू बोल पाएगा, ना ये बोल पाएंगे। कोई कोई काम बिना बोले भी हो जाए, चिंता ना करो। हाँ। दिखे बिना लुगाई, है। बिना लुगाई इज्जत ना थारा, बिना लुगाई इज्जत ना थारे, घर भी बार बाटी रहे। इसका इशारा है रांडे आदमी की ओर। है कोई रांडा आदमी सभा में? हाथ ठा के बता दो बस। एक, दो, तीन, चार, पाँच, छह। देख। ये तुम्हारी तरफ इशारा कर रही है भाइयों, और मुझे हराएगी, मर्द को हराएगी। आपकी तरफ तै रांडा बन के जवाब दे दूं? संभालियो भाई, दो। बिना लुगाई रै इज्जत ना थारे, घर भी बर्बाद रहे। बिना मर्द की, बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। रंडवे माणस, रंडवे माणस रातों रोवे, जिनकी खाली खाट रहे। झूठी बात, झूठी बात। क्यों? रांडा की खाट खाली नहीं मिलेगी। कैसे? ब्याह आदमी तो हो सके संडे मना ले, सैटरडे मना ले, इनका तो इतवार नै भी ओवरटाइम लागे है, तन्नै के बेरा। मैं बताऊंगा क्यों लागे। क्यों? दोबारा बोल अपनी लाइन। देख रंडवे माणस रातों रोवे, जिनकी खाली खाट रहे। रांड्या के तो इस दुनिया में छमा सबते बड्डे ठाट रहे। रांड्या के तो इस दुनिया में सबते बड्डे ठाट रहे। अरे के जी ना ये तड़पे जामू, देखे बीर पराई का। रांडे धोरे, रांडा आदमी कदे बीर पराई का मुंह नहीं देखता साहब, ये तो हनुमान जी का भगत हो। अम्बे, आपको नहीं पता ये रांडे कैसे होते हैं। इनको तुम अलझाए राखो हो। अम्बे। अनुक रामफल जी, जलेबी लाणा। ओ, और जलेबी में खराब हो गए हो। जलेबी, आपको पता नहीं रांडे हमको देख के कैसे कैसे एक्शन करते हैं। हाँ। अगर ये तीन चार रांडे कहीं बैठे हो और अगर हम जैसी छोरी निकल जाए तो पता है हमें देख के क्या कहेंगे? न्यू कहेंगे, "ओए होए, न्यू के देख क्या माल जा रहा है।" एक दूसरा बोलेगा इसकी जैसा, देखो, "ओए होए, देख क्या पीस जा रहा है।" भला। ये ऐसे ऐसे एक्शन करते हैं ये रांडे। जब तुम एक एक धड़ी मेकअप करके, लाल होठ करके जाओगी, बेचारे आय हाय कर दे, थारा के घसे है भाई? ओ, हेलो। हाँ। ये तो हमारा सिंगार है। रंडवा आदमी कदे आय हाय नहीं करता है, ये थारले भाई जैसे करे है, रांडा नहीं करता कदे भी। ऐसा कुछ नहीं है। मैं जवाब दूंगा ठोक के, सुन। के? अपनी बात। देख के जी ना यार तड़पे है जामू, देखे बीर पराई का। रांडे धोरे, रंडवे धोरे, रांडे धोरे तम खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। रांडे धोरे खुद चली जाओ, चाहिए माल कमाई का। थारी मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। अरे वीर मर्द के तले रही के, फायदा बाज बड़ाई का। वीर मर्द के तले रही के, फायदा बाज बड़ाई का। अम्मी जी, बताइए, आप हार गई अब मैं। कौन है? कौन हारा? वो रंडवा आदमी हारा थोड़ी है। इसमें भी जीत गए आप। सुन, वो तो हरियाणा में तो शायद रंडवा पेंशन भी मिलती दिखे है, मिले है, ले रहे हो आप? आप रंडवे हो? अच्छा। कोई और बात है? कोई एक और बात कहूँ? हाँ। और बात है अमित जी, अब इस बात पे आप तो क्या, आपके पापा, आपके पापा के पापा, आपके, उनके भी पापा के पापा, सब हार जाएंगे। बता के है? कह दूं? सीरियस हो गए सारे भाई, जल्दी बता। अच्छा, तो सुन मेरी बात। हम उंगली पे रे, हाँ! हम उंगली पे तुम्हें ऐसा नचावें, उंगली पे तुम्हें ऐसा नचावें, जो चावें घर बाटे से। के अंगली और के अंगली की जात, ऐसे मोटी तो मेरी है। उंगली पे नचाती गई है ये। अच्छा, बहुत से नाचे भी है। मदन सरपंच जी को भी मैंने देखा, ये भी घरवाली की बात तो माननी पड़े, घर बसाना है तो। लेकिन सुनो मंजीत भाई, उंगली पे नाचते तो है, फिर मर्द भी कमजोर नहीं है, फिर एक काम मर्द भी कर दे है। तू कह, मैं बताऊंगा। हम उंगली पे तुम्हें ऐसा नचावें, जो चावें करवा दे से। हमें जिस दिन आजा क्रोध गेर के, लठ के तले बंधा दे से। जिस दिन आजा क्रोध गेर के, लठ के तले बंधा दे से। देख दो दिन पाछे, दो दिन पाछे हम थारे पे पैर तलक दबवावे से। भाई ताली बजा दो, दबाने सरपंच साहब देखो कितने गौर से देख रहे हैं। राम ने, चीज राम ने ऐसी बना दी जो दिन में ही रात करा दे सै। चीज राम ने इसी बना दी जो दिन में रात करा दे सै। एक इंद्रपाल तू हार गया न्यू कह दे बोल सच्चाई का। अमित चौधरी, अमित चौधरी मर्द ना हारे। अमित चौधरी मर्द ना हारे, पर हो सै मर्द समाई का। अमित चौधरी मर्द ना हारे, हो सै मर्द समाई का। हरी मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। पर वीर मर्द के बणे रही के, फायदा बात बणाई का। वीर मर्द के बणे रही के, फायदा बात बणाई का। वीर मर्द से करे रही के, फायदा बात बणाई का। धन्यवाद। वो तू किस तरिया तू, बड़्या बाग में लगी चौगरदे ते खुलवा लिए रे किवाड़। किस तरिया तू बड़्या बाग में, लगी चौगरदे ते बाड़ हो। खुलवा लिए रे किवाड़। किस तरिया तू बड़्या बाग में, लगी चौगरदे ते बाड़ हो। खुलवा लिए रे किवाड़। बाबा जी। हाँ बांदी। मतलब तने किवाड़ खुलवा लिए? किवाड़? किवाड़। सारे खुले पड़े थे। म्हारे किवाड़ खुले पड़े थे? हाँ। म्हारे किवाड़ कोना खुले पड़े थे। मैं तो बस महल तक गई थी और आके देखा तो इस बाबा जी ने आके बाग के अंदर धूणा लगा लिया। के कहणा चाहो तू? सुन मेरी बात। सुणा दे। साची साच बता दे, किस चक्कर में धूणा लाया है? किस चक्कर में धूणा लाया है? हाँ। बूझ एक बार, आगे बताऊंगा। अच्छा, न्यू बताओ। हाँ। यो बाबा जी थोड़ा आशिक लग गया ना? ना, तू भी पूरा बड़ा आशिक है। हाँ, साची साच बता दे। इसका ना फंसी जमा है, साची। इस ढाल ठा ले जा, जणू पल्लेदार बोरी ठा ले गया। हाँ। हाँ। कोई बात नहीं। आइए, सुनेंगे कैसे? हाँ। साची साच बता दे बाबा, म्हारे बाग में आया क्यों? बिन बूझे ताजे आके ने अपना धूणा लाया क्यों? म्हारे बाग की शोभा घटगी, धुआं धाड़ मचाया क्यों? म्हारे बाग की शोभा खोई, धुआं धाड़ मचाया क्यों? म्हारे बाग की शोभा खोई, धुआं धाड़ मचाया क्यों? जामण आम संतरे गेंदा गेंदा देखो खूब खिला, इनकी लकड़ी तोड़ तोड़ के धूणे के मैं रहा जला। वाहे करके मान्या बाबा बदमाशी ते नहीं टल्या। वाहे करके मान्या बाबा बदमाशी ते नहीं टल्या। वाहे करके मान्या बाबा बदमाशी ते नहीं टल्या। तेरा अगला वक्त बिचारे जा तू। अगला वक्त बिचारे जा तू। तू ते दिखे गल का झाड़। खुलवा लिए रे किवाड़, किस तरिया तू बड़्या बाग में, लगी चौगरदे ते बाड़। खुलवा लिए रे किवाड़, किस तरिया तू बड़्या बाग में, लगी चौगरदे ते बाड़। हाँ बाबा। बात सुन ले। हाँ। यो ठाडू बोले तै काम चाले कोन्या। ठाडू बोले तै? हाँ। इबे तो बांदी ठाडू बोली है, अगर चंद किरण आगी ना तेरे, लात मार के तेरे धूड़े नाड़े तै भजा देगी। लात मार के भजा देगी? हाँ, तू भाज्या नहीं जावेगा बाबा, कड़ै आया है आशिक। प्यार करने वाला, शकल देख इसकी प्यार की। बूझ ले, तेरे तै सोहणी नहीं हो तो बताइयो, एक बार बताओ, सै नी इस तै सोहणी? बस। देख, नाटै है, यो भी मेरा आशिक है। जो इसके भाई हैं, एक बार वे नाट दो। मेरे क्यों होते, तेरे भाई हैं। और ये अनिल ठेकेदार जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बड़ा तहे दिल से धन्यवाद। और ये मदन सरपंच जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बड़ा तहे दिल से धन्यवाद। कौन कड़े तै, कौन कड़े तै आगी बैरण, आके झगड़ा छोड़ लागी। मीठे मीठे बोल बोल के मन मेरे नै मोहण लागी। के फायदा सै बाबा धोरै आके थूक बिलोण लागी। के फायदा इस बाबा धोरै आके थूक बिलोण, के फायदा इस बाबा धोरै आके थूक बिलोण लागी। चाहे जाके तू किस तै कह दे बाबा जी तै डरता ना। साधु संत फकीरां नै भजन करे बिन सरता ना। कन फाड़े नू फिरै बतेरे, इनकी तरियां फिरता ना। कन फाड़े नू फिरै बतेरे, इनकी तरियां फिरता ना। कन फाड़े नू फिरै बतेरे, इनकी तरियां फिरता ना। ए रै सर जाओ चाहे धड़ जाओ रे, सर जाओ चाहे धड़ जाओ, चाहे उतरो गढ़ तै ना। अर देख, अर देख, मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं, 10 कदे गयो भी नू करे है। हाँ, अर डाकी, इब तो इतनी गर्मी हो रही है, स्टोव पे नै तार देना, ढेरे हो जाएंगे। हाँ, देख कितने स्वाद ले रहा है, लागे स्वाद ले ले के आधे बाल इसके नुए उड़ रहे हैं। हाँ, अंकल जी 10 रुपए से मान सम्मान करते हैं। मैं कहा, ले 10 का और के बटेऊ की माला तोड़ रहा है। हाँ, तहे दिल। बाबा जी। हाँ बांदी। मतलब तू नू कह मैं ऊसा कूसा बाबा नहीं हूँ। कती नहीं। और किसा बाबा है? किसा बाबा हूँ? हाँ। हेलो। राम रहीम, देख्या तन्नै? हाँ, मैं तो उसका टक्कर का हूँ मैं, देख ले। बेरा है, तेरा सारा चक्कर बेरा, तेरा जो डेरा है ना, उसमें कई कई आवे है और राम रहीम का डेरा है। बाबा जी। हाँ बांदी। इस बाग में आके, इस चक्कर में आके कुछ नहीं लेगा। मैं बाबा हाथ जोड़ के नू कह रही हूँ, अपना धूणा ठा और किते एकड़वासी जाके बाबा के गुण गा ले। के कहना चाहो तू? और जो चंद किरण के बाप नै पता लग गया, हाँ। तू तो गया। गया? गया। तन्नै फिर नकली बाबा जी टकराए हैं। मन्नै कती असली बाबा जी। असलिया कती फंसी है बावली। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुना दे। हाथ जोड़ के कह रही बाबा अपना धूणा ठा ले नै, बाहर बैठ के एकड़वासी ईश्वर के गुण गा ले नै, सच्चे दिल तै भक्ति करके परमेश्वर नै पा ले नै, सच्चे दिल तै भक्ति करके परमेश्वर नै पा ले नै, सच्चे दिल तै भक्ति करके परमेश्वर नै पा ले नै। जाण बूझ के बेहूदे क्यूं होवण लाग्या बार-बार। मेरे पिता नै बेरा लाग्या, तेरे सर नै देगा काट। दो घड़ी के अरसे में मैं पहुंचा देगा यम। कैद में डाला जागा। पकड़ कैद में डाला जागा। तू फिरता करे उजाड़। ओ खुलवा लिए इस दरिया तू बड़िया बाग में जो कर दे कबाड़। ये रे कबाड़, और इस दरिया तू बड़िया बाग में जो कर दे कबाड़। खुलवा लिए रे कबाड़। माहिया, ओ तेरी कसम, हाय, जीना नहीं जीना मुझे तेरे बिना, ओ, जीना नहीं जीना मुझे तेरे बिना। और तू ही मेरा दिल, तू ही मेरी जान, तू जहाँ जहाँ, मैं वहाँ वहाँ। तू ही मेरा दिल, तू ही मेरी जान, तू जहाँ जहाँ, मैं वहाँ वहाँ। और ये मेरे दादाजी मदन सरपंच 500 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। धन्यवाद। रे बांदी। हाँ बाबा जी। तन्ने नू बेरा है। जो थारी कली भरूंगा। भर दो। भर दूं? हाँ, हाँ। भरो। सचम सच। ओहो। सचम सच बता दे भाणजा, ऐसा छोरा जाया क्यों? पढ़ लिख के पीएचडी करता, रागनियां का लाया क्यों? तन्ने सोची थी कलाकार बनेगा, ऐसा बेड़ा ठाया क्यों? तन्ने सोची कलाकार बनेगा, ऐसा बेड़ा ठाया क्यों? तन्ने सोची कलाकार बनेगा, ऐसा बेड़ा ठाया क्यों? मेरा सोच समझ तन्ने काम करया रे, मेरा सोच समझ के काम करया रे, बांध लिया रे जुगाड़। और किस दरिया तू बड़ा बाग में छोड़ दे के मार। ओ, खुलवा लिए रे कबाड़। सुनो दादाजी, सारी बात का अपना बेरा है। ढके ढकाए ढोलां ने ढके रहण दो, ऊपर के तो कुछ नहीं आया। बिना बात कैमरे चाल रहे हैं, कईयां के तेल भर के चीठे लागेंगे। हाँ। क्यों आया? आधा तो आ लिया हूँ, और आधी की बाजी ने और पार ले जाए साल भीतर। कह के उल्टा नहीं हटूंगा। हाँ। बात सुन ले बांदी। हाँ बाबा जी। तन्ने नू बेरा या जगह मन्ने किस तरह मुश्किलां तै ली है या। कितनी मुश्किलात है। कितनी मुश्किलात है। परे ने देख पहले तो। नू ना आ जा, उरा, हाँ। उरा खड़ी हो। उड़ै तो इसके धोरै चली जाऊंगी और छोड़े नहीं का सोच लिए। हाँ, सुन ले एक बार मेरी बात। भूखे प्यासे बाबा जी ने जगा ल्याई समर्पण के, रेत के मां रल के मेरी माला के मोती झड़के। इसका भेद बूझणा चाहवै एक बै आ जाइए तड़के। इसका भेद बूझणा चाहवै, आ जाइए तड़के। इसका भेद बूझणा चाहवै, आ जाइए तड़के। इब हो जागी वार घणी, सारा हाल बताणे में। जगन्नाथ तै पूछ लिए, वो पावेगा समझाणे में। 24 घंटे मगन रहे सै ईश्वर के गुण गाणे में। 24 घंटे मगन रहे सै ईश्वर के गुण गाणे में। 24 घंटे मगन रहे सै ईश्वर के गुण गाणे में। ए रे बिगड़्या छंद समार्या जा रे। ए बिगड़्या छंद समार्या जा। ये होगी वो किताब। ओ, खुलवा लिए रे किवाड़। किस तरियां तू बड़्या बाग में, लगी चौधर दे कबाड़। ओ, खुलवा लिए रे किवाड़। और कहने लगे क्या कि एक निशाना चूकण दूं ना, मैं छलिया बालक बनेगा। एक निशाना चूकण दूं ना, मैं छलिया बालक बनेगा। तेरी झांकी के गोला मारूं, अरे बाट बनिया सरकार। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बनेगा। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बनेगा। आई कैसे? क्या बताया गुरुजी ने? हाँ। बहुत अच्छे। ओहो। बहुत अच्छे। आहा, आहा। ये। न्यू कहा दादा लक्ष्मी चंद जी ने कि मैंने इतनी औरतें देखी, लेकिन इससे सुथरी, इतनी सुंदर छोरी मैंने नहीं देखी। आई पहली बात के माध्यम से, के बता दादा ने, हाँ। कैसे? अच्छा रे। आहा, आहा। देख काले काले, काले काले केस तेरे रे। काले काले केस तेरे। चल झुकरी घटा बटेरे। डूंगे ऊपर, डूंगे ऊपर काली चोटी, जदू लटके नाग बटेरे। बहुत दूर मेरा नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब, शाम करूंगा तेरे पे, शाम करूंगा तेरे पे। दिखा बिन हाली के समरे कोन्या, बिन हाली के समरे कोन्या। तेरा खेत पड़ा यो रण का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बनेगा। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बनेगा। यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकायत अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हमसे मिला करो। आइए, कैसे दूसरी बात के माध्यम से दादा लक्ष्मी चंद जी ने उसके रूप हुस्न के बारे में क्या बताया? देखे दुनिया के अरे दुनिया के मां घूम लिया रे, दुनिया के मां घूम लिया रे। इसी लुगाई कोन्या, इतनी सुथरी, इतनी सुथरी, शान शकल की, कहीं दिखाई कोन्या। अरे तेरे रूप ने रे देख देख मेरे कात समाई कोन्या। कुंवारापन तेरा दिख रहा, तू इब लग ब्याही कोन्या। इब लग ब्याही कोन्या। दिखे तू नागण में खास सपेरा। अरे तू नागण में खास सपेरा। तेरा चेहरा से उस रूपन का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बनेगा। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बनेगा। देखो बिन बालम का, बिन बालम के तेरे जोबन की, बिन बालम के तेरे जोबन की। रे रे माटी हो जागी, ऊक चूक जे बड़गी ते तेरी तबीयत खाटी हो जागी। तेरे बोलां ने सुन सुन के मेरी तबीयत राजी हो जागी। मेरी गेल्यां चाल बड़ी भारी, हाँ। राजी जाटी हो जागी, राजी जाटी हो जागी। दिखे हाथ पकड़ के बैठी सै, हाथ पकड़ के बैठी सै। जानू शेर सै बाबर का। एक निशाना ठोकर दूंगा, बलिया बालक पढ़ी का। एक निशाना चुपड़ दूंगा, बलिया बालक। मेरी रूह को चैन दे, प्यार दे, वो खुशी बन गए हो, जिंदगी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम। आप लोगों से छोटी सी बात पूछना चाहूंगी। अच्छा, नू बताओ जी, आज के इस प्रोग्राम में रांडे कितने बैठे हैं? घणे रांडे हैं। देखो, एक तो वो रांडा, अजी, थारा कुछ नहीं हो सकता इब। नू बताया दादा लक्ष्मी चंद जी ने, जिसकी शादी ना हुई हो, अगर कोई छोरा अपने लिए कोई छोरी देखण जा, तो छोरी किसी होनी चाहिए, उसका फिगर कैसा होना चाहिए? ताऊ जी, आपने तो नहीं देखा होगा, पहले के टाइम पे तो नहीं ब्याह हो जाया करते, और ना छोरा छोरी ने। बताया दादा लक्ष्मी चंद जी ने कि कैसा रूप हुस्न होना चाहिए, कैसी आंख होनी चाहिए, कैसी नाक होना चाहिए, कैसे दांत होने चाहिए। दांत भी देखे जा, किसी किसी के तो नू हो लंबे लंबे, ना ना ना, किसे होने चाहिए, के बताया वाला? फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। ना हम होश में हैं, ना तुम होश में हो, तेरा मुस्कुराना गजब हो गया। छाती ठुकमा, पेट सुकड़मा, छाती ठुकमा, मेरा पेट सुकड़मा। नाग ओटते बहाने परी, नाक सुमा सा, मुंह बटुआ सा, आंख मिरग की ढाल परी। अरे रूप गजब गोरी गोरा से रे, किसे माणस का काल परी। लक्ष्मी चंदी, अरे लक्ष्मी चंदी, नू सोचेगी करके दुनिया ख्याल परी। करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम सै सिरसा जाटी रे। गाम सै सिरसा जाटी। और मैं चेला मान सिंह बामण का। एक निशाना चुपड़ दूंगा, छलिया बालक पढ़ी का। एक निशाना चुपड़ दूंगा, छलिया बालक पढ़ेगा। तेरी झांकी के गोला मारूं, बात गोपिया सरकार। एक निशाना चुपड़ दूंगा, छलिया बालक पढ़ेगा। तेरा एक निशाना चुपड़ दूंगा, छलिया बालक पढ़ेगा। ए रे पाणी आली पाणी प्या दे। ओ, ओ, ओ। ए रे पाणी आली पाणी प्या दे। क्यूं ठा के डोल खड़ी हो। घटा उठ री है बरसण की। घटा उठ री बरसण की। या उम्र नहीं सै तरसण की। उम्र नहीं सै तरसण की, क्यों देखे जो लकड़ी होगी। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आई। दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ ढोलक है। मारे भाई लज्जू। ए रे सोचे थी तू इतनी प्यारी, तन्नै पाणी नै ना आणा था। दो गल ठा कै चाल पड़ी, तन्नै पाणी जरूर पिलाणा था। ओए पाणी जरूर पिलाणा था। श्री दयाचंद का गाणा था। ए रे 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 रे। श्री दयाचंद का गाणा था, क्यों देखे जो लकड़ी होगी। मेरे के कुएं का नीर से बढ़िया, कुएं बोल खड़ी होगी, कुएं बोल खड़ी होगी। पाणी प्या दे, ठा कै डोल खड़ी होगी। मेरे के कुएं का नीर से बढ़िया, कुएं बोल खड़ी होगी, कुएं बोल खड़ी होगी। अच्छी लगी हो तो ताली बजा देना। माता की सेवा करियो, तम भारत के नर नारी। आहा। क्यों? चारों वेद बड़ाई कर रे, ऋषि मुनि ब्रह्मचारी। गौ माता की सेवा करियो, भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई कर रे, ऋषि मुनि ब्रह्मचारी। चारों वेद बड़ाई कर रे, ऋषि मुनि ब्रह्मचारी। अरे गौ माता की सेवा करियो, भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। अरे चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। अच्छे रे। हिंदू धर्म में 33 कोटि देवता। और दादा ने बताया कि सारे के सारे गौ माता के में है। कौन सा देवता कौन से अंग में? बुजुर्गों सुनना, कितनी स्याणी बात बताई दादा ने। अरे 33 करोड़ देवता सारे गौ माता में रहते। 33 मुख्य देवता हो जो भली बुरी न लहते। अरे उपनिषद और मनुस्मृति, उपनिषद और मनुस्मृति, छहों शास्त्र कहते। गौ माता के हृदय में सात समंदर बहते। गौ माता के हृदय में सात समुद्र बहते। अरे कोई दूध का, कोई घी का, कोई दूध का, कोई घी का, कोई मीठा, कोई खारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। बामणा गांव से हमारे साथी कलाकार भी हैं। 500 रुपए गौ माता के लिए और 200 रुपए कलाकार के लिए। आपका बहुत बहुत धन्यवाद। बोलो गौ माता की। अरे पीठ में वासा, लोगो पीठ में वासा, पीठ में वासा विश्वकर्मा का, पेट में संत कुमारा, पूड़्यां में वासा लक्ष्मी जी का, भेद बता द्यूं सारा। चारों थण धर्म के खंबे, चारों थण धर्म के खंबे, बहती अमृत धारा, अगन देवता करे ताड़ना, गौ खाती है चारा। अगन देवता करे ताड़ना, गौ खाती है चारा। और नाभि धोरे बसे पृथ्वी ओ, नाभि धोरे बसे पृथ्वी, जाणे दुनिया सारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। बोल गौ माता की। सेवा करियो भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। बेटे रे, मारो बे। गणेश नाक में, शिव शंकर भोळा मस्तक वास करे है। अश्विनी कुमार रहे कान्यां में, सुणन की ख्यास करे है। धर्मराज रहता सींगां में, धर्मराज रहता सींगां में, धर्मराज रहता सींगां में, दुख का नाश करे है। गौ माता की सेवा कर ल्यो, यो तो परले बास करे है। गौ माता की सेवा कर ले, सब परले पार करे है। यमदूतां नै कह सुण के, यमदूतां नै कह सुण के, गौ मदद करेगी थारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। ए गौ माता की सेवा करिए भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। चारों वेद बड़ाई करते, ऋषि मुनि ब्रह्मचारी। 200 रुपए से आदरणीय मंजीत दलाल जी, आदरणीय पिता तुल्य मेरे मदन सरपंच जी और मास्टर जी 200 रुपए सम्मान करते हैं। और माजरा गांव से समंदर सिंह जी, मेरे लिए एक रागनी की किताब और 500 रुपए गौ माता गौशाला में देते हैं। पर जोरदार ताली, बोलो गौ माता की। बड़ी अच्छी कविता है इनकी, समंदर सिंह कादियान साहब की, और किताब दी, मुझे बड़ा अच्छा लगा। आपका बड़ा बड़ा धन्यवाद। जल्दी आपकी दो चार रागनी रिकॉर्ड करके आपको भेजूंगा। बहुत बहुत धन्यवाद जी आपका, धन्यवाद। अरे मंगल बुध शनिचर राहु, बृहस्पति तेज अकल में, भैरू और मरी। परिची रहते अगले पायां की हलचल में। भैरू और मरीची रे अगले पायां की हलचल में। अरे कांधे सरस्वती, कंठ में विष्णु, कांधे सरस्वती, कंठ में विष्णु, राहु केतु गल में, टाट में वासा ब्रह्मा जी का, जो सबते भारी बल में। टाट में वासा ब्रह्मा जी का, जो सबसे भारी बल में। वरुण कुबेर साक्षी देते। वरुण कुबेर साक्षी देते अपनी बारी बारी। भाई चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। गौ माता की सेवा कर ले भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। हाय हाय। आजकल अगर समय अपने अनुकूल नहीं चल रहा, तो पंडित जी जाके पतरा दिखाणा। पंडित जी पतरा देखेगा, आडी टेढ़ी लाइन खेंचेगा और फेर न्यू कहेगा, भाई श्याणे, तेरा तो भाई मंगल खराब है, तेरा तो शनिचर चढ़ रहा है, तेरा बुध काम का कोन्या। लेकिन दादा लक्ष्मी चंद जी ने बताया, गौ माता के भीतर ये सारे नक्षत्र है, एक बार सेवा कर ल्यो, नहीं तो एक हिंदू को कम से कम जीवन में एक गौ माता की जिम्मेदारी जरूर लेनी चाहिए। और सबसे बड़ी बात ये कि अपनी गौशाला, लांबा गौशाला, गौशाला तो बहुत सै, पर यहाँ जो गौ माता अपाहिज हो जाती है, जो दर्द के कारण प्राण त्याग देती है, उन गौ माता का इलाज करा जाता है। भाई, इनकी पूरी टीम के लिए कमेटी को जोरदार ताली बजा के आशीर्वाद और खुल के दान करो भाई। गौ माता का दिया हुआ कई गुणा उल्टा मिले सै। बोल गौ माता की। अरे पूंछ में वासा, पूंछ में वासा शेष नाग का। पूंछ में वासा शेष नाग का। आठ वसु फेरे सैं, 10 दिगपाल रहे पायां में, गौ आगे कदम धरे सै। 10 दिगपाल रहे पायां में, गौ आगे पैर धरे सै। ओए गंगा जल गऊ का मूतर, गंगा जल गऊ का मूतर, बंदे घूंट भरे सैं। लक्ष्मी चंद, दादा लक्ष्मी चंद व्यापार उतर के जो गऊ की सेवा करे। श्री लक्ष्मी चंद व्यापार उतर के गऊ की सेवा करे। भाई जिस घर में हो गौ माता हो, जिस घर में हो गौ माता, उड़ै कदे ना आवे हारी। भाई चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। हे गौ माता की सेवा करिए भारत के नर नारी। चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। चारों वेद बड़ाई करते ऋषि मुनि ब्रह्मचारी। कटती पिटती गऊ देख के, बात समझ में आई। हे रे कटती पिटती गऊ देख के बात समझ में आई, होगी आज पराई रे छड़गी गौआ की करड़ाई। कटती पिटती गऊ देख बात समझ में आई, होगी आज पराई रे छड़गी गौआ की करड़ाई। होगी आज पराई रे छड़गी गौआ की करड़ाई। कृष्ण जी का नाम ले प्रचार भी करे, घर में गऊ बांधण का विचार भी करे, लोग दिखावा माता कह के प्यार भी करे, खेतां में लाठी जेड़ी के वार भी करे। और खेतां में जेड़ी लाठी के वार भी करे, और खेतां में जेड़ी लाठी के वार भी करे। भागां आळा कट्ठा दाणा न्यार भी करे, माड़ा माणस देण तै इनकार भी करे। के बताया? भागां आळा कट्ठा दाणा न्यार भी करे अर माड़ा माणस कती डूब के मर जाएगा। किस तरियां? भागां आळे कट्ठा दाणा न्यार भी करे, आळे कट्ठा दाणा न्यार भी करे, भागां आळे कट्ठा दाणा न्यार भी करे। बुरी ही पड़ी ही जमाने पे आओ, बुरी पड़ी ही जमाने पे इस कलयुग की परछाई। होगी आज पराई रे छड़गी गौआ की करड़ाई। जंगल भी थे, पाळी भी थे, मौज थी सारी। जंगल घटगे, पाळी घटगे, होगी लाचारी। कौण चरावे, कित ले जावे, सै मुश्किल भारी। गए ठिकाणे छूट हांडे गऊ मारी मारी। गए ठिकाणे छूट हांडे गऊ मारी मारी। गए ठिकाणे छूट हांडे गऊ मारी मारी। दर्द की, दर्द की कहाणी सुण ल्यो दुनिया तै न्यारी। धीरे धीरे लोग होगे फिर मांसाहारी। भेड़ बकरी सूर गादड़ खाण आळ्यां तै बेचण लागे गऊआं नै हम बण के व्यापारी। बेचण लागे गऊआं नै हम बण के व्यापारी। बेचण लागे गऊआं नै हम बण के व्यापारी। काटण खातर पकड़ा दी हो। काटण खातर पकड़ा दी है रे, बुला के करा कसाई। गौआ की करड़ाई, कटती पिटती गऊ देख बात समझ में आई। होगी आज पराई रे छड़गी गौआ की करड़ाई। वो क्या है? एक मंदिर है। मंदिर में एक मूरत है। वो मूरत कैसी होती है, तेरी सूरत जैसी होती है। वो क्या है? एक मंदिर है। मंदिर में एक मूरत है। और ये मेरे भाई बजरंग साउंड बोंद कला 100 रुपए से अपने भाई का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और मेरे अंकल जी अनिल ठेकेदार 500 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और तीसरी कली में के बताया दादा? और फुल जाट, और फुल जाट जैसे आज जाट भी हो रे, गोरख सादल के छोरे लोलहाट भी हो रे। दुनिया के मां धन धन माया तै रांड भी हो रे, फिर देखोगे बैल 12 बाट भी हो रे। फिर देखोगे बैल 12 बाट भी हो रे, फिर देखोगे बैल 12 बाट भी हो रे। गौशाला पे मारण आले डाट भी हो रे, झूठ बोल के ले जा पत्ते चाट भी हो रे। आड़ ले धर्म की साढ़े सात भी हो रे, हाथां में आरे चाले करहाट भी हो रे। हाथां में आरे चाले करहाट भी हो रे, हाथां में आरे चाले करहाट भी हो रे। गुप्ती फिरै है दलाल खालिया। गुप्ती फिरै है दलाल खालिया, डागी करै कमाई। होगी आज पराई रे चढ़गी गौआं की करड़ाई। कटती कटती गऊ देख बात समझ में आई। होगी आज पराई रे चढ़गी गौआं की करड़ाई। बेटा घबराओ ना, तेरे चमोले मैं मोल दूंगा। 200 रुपए मंजीत दलाल की तरफ से, जो संस्थापक है इस गौशाला के, और 200 रुपए मेरे। मैं कौन सूं, मैं बताऊं सूं। तेरी दादी का भाई, तेरी माँ के लोग का मामा और तेरी बुआ का लोग तेरा फूफा। नू बोल्या कर। पूछो फूफलो। धरती माता, धरती माता करके हाहाकार रोवै सै, धोरै धर के हिंदू नर नार रोवै सै, गऊ की सेवा नै यो जमींदार रोवै सै, कोन्या प्रबंध करती या सरकार रोवै सै, कोन्या प्रबंध करती या सरकार रोवै सै, अरे कोन्या प्रबंध करती या सरकार रोवै सै। सुन लो कितना गौ माता का भाग रोवै सै, गोबर गेरया करते आज वो प्यार रोवै सै, हळ में चालै धोळ या की लार रोवै सै, लात मारी पी कै नै वा धार रोवै सै। लात मारी पी कै नै वा धार रोवै सै, लात मारी पी कै नै वा धार रोवै सै। आजाद सिंह खांडे आले की, ओ, आजाद सिंह खांडे आले की रोवै सै कविताई। होगी आज पराई रे चढ़गी गौआं की करड़ाई। अरे कटती कटती गऊ देख एक बात समझ में आई। होगी आज पराई रे चढ़गी गौआं की करड़ाई। होगी आज पराई रे चढ़गी गौआं की करड़ाई। बोलिए गौ माता की। अरे न्यू कह नंद मुकंदन नंद के नंदन। अरे मोहन मुरली आले रे तेरे, तेरे रुकमण की चौधर चाले सै, घरां कन्हैया काले रे तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन, मोहन मुरली आले रे तेरे। रुकमण की चौधर चाले सै, घरां कन्हैया काले तेरे। नंद मुकंदन नंद के नंदन। न्यू बोला भाई, न्यू कह रुकमण की चौधर चाले सै, घरां कन्हैया काले तेरे। अरे मैं कुछ मांगण थोड़ी आया था, मैं तो मिलने के लिए आया था केवल। पहली कड़ी में क्या कह रहा, सुनो। अरे लेण देण के दो कारण हो, कुण कारण ल्याया सूं। फिर भी रुकमण कहे भिखारी, सुण सुण के तंग पाया सूं। मन्नै गाळी काढै वा ऊत ढेड, मैं तो इस दुखड़े नै खाया सूं। भाई किस पीढ़ी फेर आपनै आज बिचासण आया सूं। भाई किस पीढ़ी फेर आपनै आज बिचासण आया सूं। देखो भृगु जी का पड़पोता सूं। ओ भृगु जी का पड़पोता सूं। भाई फेर बांध लिए पड़े रस रे। नंद मोहन मधुसूदन मोहन मुरली आले तेरे। रुक्मण की चौधर चाले सै, रुक्मण की चौधर चाले सै, घरां कन्हैया काले तेरे। नंद मोहन मधुसूदन। आदरणीय सोमवीर जी बहुत अच्छे बैंजो वादक हैं, मैं जानता हूँ उनको, एक बार मिले भी थे शायद। एक बार ताली बजाओ, कलाकार का मान सम्मान बढ़ता है, 100 रुपए से मान सम्मान किया। तो यो भाई भी कई 10-10 के देगा, 100-100 के देगा, भाई धन्यवाद। बटेऊ की माला तोड़ रहा काका। वो, ये तो पंडित मांगेराम की बात, लेकिन म्हारे बड़े बुजुर्ग ताऊ जी नू कहा करें कि भाई समाज में तीन चार चीज इसी होया करे, कोई अजमा ले, किसे का भी काम नहीं आवे। धन्यवाद। हाँ, गाए जाऊंगा और के मैं भात नोतूंगा रे। वो नू बोले, नू बड़े बुजुर्ग नू कहा करे, नू के बेटा तीन चार चीज म्हारे समाज में, सुणना भाई साहब, इसी होया करे, कोई अजमा ले, किसे का काम नहीं आवे। कौन सी? एक तो हराम की कमाई, एक भाजोड़ी लुगाई, पुलिस और सिपाही, कोई सा बैठा हो तो बुरा ना मानियो, और नेता। अब अपणा हरियाणा में चुनाव थे थोड़े दिन पहले, नेता का ढंग वोट पड़न तै पहले और ढाल को पाया करे। कोई दिख जा सीधा पगां में धूड़ मारेगा, चाचा तेरे बाळक सैं, ताऊ तेरे बाळक सैं, ध्यान राखिए, आड़ै बटन दबाइए, ओड़ै दबाइए, और जिता दिए। बाळक बण जाएगा, माड़ा बण जाएगा। और एक बार जीत जाओ, जीत्या बाद तो काळी स्कॉर्पियो गाड़ी राखेगा, साथ में भारे भारे बाउंसर राखेगा, और बीच में खुद धोळा कुर्ता पजामा पहर के न्यू चालता होगा, जणू चार दिन होगा धार काढे सीधा है चुपाड़ में। हेलो। ऐसा ढंग हो रहा। दूसरी कड़ी में सुदामा पा जा, उल्टे सुदामा और के के करे, नू बोला, नू भाई, पंचायती आदमी तो मान गया मैं तन्नै कि तू है पंचायती, लेकिन पंचायती आदमी की घरआळी की भी कोई परिभाषा होया करे, वो किसी होणी चाहिए। सुणिए दूसरी कड़ी में क्या करे। कन्हैया ने दया, कोई कष्ट ना रहा, सारी विपता टल गई। सुदामा की झोंपड़ी महल में बदल गई, सुदामा की झोंपड़ी, ओ सुदामा की झोंपड़ी महल में बदल गई। श्री कन्हैया ने दया, कोई कष्ट ना रहा, सारी विपता टल गई। दलाल साहब हमारे बहुत प्रिय अंकल जी हैं, इन्होंने 100 रुपए से मान सम्मान किया। अंकल जी का बार बार धन्यवाद। क्या कह रहा सुदामा, सुनो। अरे तेरे सिर पे, सुणना, तेरे सिर पे या रुकमण टाटे, शर्म खोल री गाती की। भाई सौ बीरां में अलग पिछण जा, प्रिया नरम माटी की। भाई तेरे हाथ में भी डोर नहीं सै, या बीर बावली जाति की। अरे घर ते बाहर ना सुणे बोलती, बीर मर्द पंचायती की। रे भाई घर ते बाहर ना सुणे बोलती, बीर मर्द पंचायती की। अरे तेरे सिर पर रुकमण टाटे, ए तेरे सिर पे रुकमण टाटे। इसे आंख्यां देखे चले तेरे। नंद मुकुंद नंद नंदन, मोहन मुरली आले तेरे। रुकमण की चौधर चाले सै, घरां कन्हैया काले तेरे। नंद मुकुंद नंद अब तीसरी कड़ी में और भी समझाता है सुदामा नू कि मैं तेरे को सारी तेरी परिभाषा बताऊंगा कि तू क्या क्या है। सुनिए, सुनने वाला जो ज्ञानी श्रोता होगा इन शब्दों पर गौर करेगा। सुनिए तीसरी कड़ी में क्या कह रहा है। अरे जो भी है भाषा तेरी मैं उनके लेख गिणाऊं सूं। कहीं कहीं तन्ने न्यू लिख दी, मैं कारण करण बणाऊं सूं। कहीं कहीं पे, कहीं कहीं पे मनु बण के मैं करम के चांद गिणाऊं सूं। चार वर्ण और अर्थ व्यवस्था, इनका हाल सुणाऊं सूं रे भाई। चार वर्ण और इनका हाल सुणाऊं सूं। सर्वगुण का गुण एक भी कोन्या, सर्वगुण का गुण एक भी कोन्या। अरे डोंगर ढोर गवाले रहते रे। लुकमण की चादर चाले से, रावणैया काले तेरे। देखिए, जब इतने बढ़िया सुनने वाले श्रोता हो जो बात बात पे एक एक बोल पे जब ना डाले तो गाने में मजा आवे है। आप सारे बड़े अच्छे श्रोता हो। रागनी मैं आपको पंडित मांगेराम की सुना रहा हूँ, लेकिन इसी रागनी में आपको एक दोहड़ सुनाता हूँ। पंडित नंदलाल जी हुए पाथरवाली के, उनकी बहुत अच्छी दोहड़ है। न्यू मान लो जन सुदामा ये समझा रहा कृष्ण ने, भाई समाज की भी थोड़ी परख राख्या कर। के निर्भाग जाग निंद्रा ने त्याग तू, गहरी नींद में सो मत ना। यो मानव चोला से रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना रे भाई। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। अरे आवेगा, आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जाएगी दूनी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जाएंगे भाग, बेटे की बहू जाड़ पीसे मौत के उड़ावे काग। और सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ड़िए ने भावे आग। और कहे सुने की माने कोन्या, उस आदमी का कीजे के। गढ़वाल भैंस ने कितना ही चरा ल्यो, वा धणी ने हीजे के। कितनी क गहरी आग बाळ ले, अड़ग मूंग का सिजे के। अरे कितनी क बढ़िया बीन बजा ले, भैंस रांड का रिझे के। बेशक, बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़्या रहे, मूसल कामे में भीजे के। अरे हाथ लगाया बेरा पाटा, वस्तु कर दी ढिल्ली का। हाथ लगाया बेरा पाटे, वस्तु कर दी ढिल्ली का। हाथ लगाया बेरा पाटे, वस्तु कर दी ढिल्ली का। तेरे घर में सरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मुझसे की जब पेश चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। हो तेरी गधी, तेरी गधी थाने में मरी पड़ी रे, तू भाड़ा करता दिल्ली का रे। तेरी गधी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। हो तेरी गधी थाने में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। अरे नंद मुकुंद नंद के नंदन, मोहन मुरली वाले तेरे, रुक्मण की चौधर चाले से, राम कन्हैया वाले तेरे, नंद मुकुंद नंद के नंदन। रागनी की तीन कलियां पंडित मांगेराम जी की, या दोहड़ नंदलाल जी की सुनाई, अच्छी लगी तो ताली बजा के आशीर्वाद दे दो। ये बात क्या तक कूदा था बावली में, बाबा आ रहा हो, जुनून अच्छा था, तू तो इब ताई। हाँ, आ रह्यो है, भेज दे फिर बाबा ने, के करा गो बाबा, हैं? उरे, उरे के नहीं एक देगा। सुनिए, अंतिम कड़ी में नू बोला वो, सुदामा ने बोला, भाई कृष्ण, तू पंचायती आदमी बनता है, कोई गरीब सा आदमी है, उसकी छोरी का ब्याह नजदीक हो, और उस धोरै ब्योंत नहीं हो के भाई छोरी का ब्याह कर ल्यूं, तेरे बरगा पंचायती खड़्या होगा, नू कह दे, ब्याह ओट ले, पैसे मैं दूंगा। ऐन टेम पे हो तू तो दे देगा, ऐन टेम पे तेरी घरआली नाट के खड़ी हो जा, नू कह ना नहीं देने पैसे, उसके तो बेचारा खड़े पा धरती पाटे। अंतिम कड़ी में पंडित मांगेराम जी ने नू बताया कि आदमी के खड़े पा धरती कद कद पाट्या करे। सुनिए क्या लिखा, निचोड़ करया। भाई एक धरती तो जब पाटे, कोए हाँ भर के नाटे सै। और एक धरती तो जब पाटे, कोए थूक के चाटे सै। और चाहूं धरती जब पाटे, यारी में जड़ काटे सै। श्री मांगेराम ये तीन भरम, कोए बिरला ही दिल डाटे सै रे भाई। मांगेराम ये तीन भरम के, बिरला दिल डाटे सै। रे मैं बामण तू हीर बताया। मैं बामण तू हीर बताया। रे लोक राज के बड़े रहते रे। रे नंद मुकुंद नंद के नंदन, मोहन मुरली रे। रुक्मण की चादर चाले सै, रात नैया काले तेरे। रे नंद मुकुंद नंद के नंदन। रे पता नहीं था। नौटंकी हर कौण निमाणी हो सै। ताने दे के खीर कढ़ावै बहू अगाणी हो सै। ओ भाभी री, ओ भाभी री, पता नहीं था नौटंकी हर कौण निमाणी हो सै। ताने दे के खीर कढ़ावै बहू अगाणी हो। री भाभी री, री भाभी री। मर्द कुलछण कम अकल के बोल झेलणे हो सै। कलयारी तेरे दुख के पापड़ रोज बेलणे हो सै। चोर जार ठग बदमाशां तै हाथ मेलणे हो सै। बड्डी भाभी छोटा देवर असो खेलणे हो सै। लाड करे छोटे देवर के, होए, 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 होए। लाड करे छोटे देवर के, वो भाभी स्याणी हो सै। ताने दे के खीर कढ़ावै बहू अगाणी हो सै। री भाभी री, री भाभी री। पता नहीं था नौटंकी हर कौण निमाणी हो सै। ताने दे के खीर कढ़ावै बहू अगाणी हो सै। री भाभी री, री भाभी री, री भाभी री, री भाभी री। अरे परदेसिया, तेरे देश में प्यार इस तरह होता है क्या? अरे ओ जाने जा, तेरे देश में, अरे प्यार इस तरह होता है क्या? और ये मेरे अंकल जी अनिल ठेकेदार सह गांव से 500 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और मेरे दादाजी 200 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और मेरे भाई प्रदीप गहलावत, हरियाणा की आन बान शान, 100 रुपए से अपने भाई का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और ये हेडमास्टर अरुण भोरिया ऊन गांव से 100 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और ये प्रधान जी मंजीत दलाल 200 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और दूसरी कली में के बताया? दोफारे दिन सूती उठे, सांझ नै तो कम बोले। ढाल चेतवे मुश्किल जू, मुश्किल आंख्यां नै खोले। सुसरा जेठ खड़ा रहो जड़ में, घूंघट खोले डोले। आए गए की शर्म करे ना, रहण ना पर्दे ओले। साजन तै लड़ पड़े रूस जा, होए, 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 होए। साजन तै लड़ पड़े रूस जावे, रोज मनाणी हो सै। ताने दे के चीज कढावे, बहू अगाणी हो सै। भाभी री, ये भाभी री, ओ, बता नहीं ताने बंदी हर खोड़न वाली हो सै। ताने दे के चीज कढावे, बहू अगाणी हो सै। भाभी री, भाभी री, भाभी री, भाभी री, दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, इकरार करके, इकरार करके, दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, इकरार करके, इकरार करके। बुरे घरां की बहू और बेटी, गैरां के घर जाणा। रांड नपूती कह बेटी नै, बेटे नै मर जाणा। ऊत ढेड़ बालम नै कह दे, कती नहीं शर्माणा। आपे के मां दोष भरे रह, औरां के सिर लाणा। देवर जेठ तै करे लड़ाई, होए, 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 होए। देवर जेठ तै करे लड़ाई, वो गुण बखाणी हो सै। ताने दे के चीज कढावे, बहू अगाणी हो सै। भाभी री, भाभी री, ओ, पता नहीं था वो टंकी हर कोण वाली हो सै। ताने दे के चीज कढावे, बहू अगाणी हो सै। भाभी री, तेरी मोहब्बत, मेरी जवानी, चार दिनों की है जिंदगानी। तो आ मेरी रानी रे, चलना निशानी। आ मेरी रानी रे, चलना निशानी। भले घरां की बहू और बेटी शर्म आबरू राखे, मात पिता और सास ससुर की ध्वजा शिखर में राखे। आए गए की शर्म करे वे, बुरा वचन ना भाखे। अमृत भरया रहे जीभा में, जी चावे जब चाखे। चंद अतिथि सेवा, होए, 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 होए। लक्ष्मी चंद अतिथि सेवा, दुखणा ए पाणी हो सै। ताने दे के खीर कढ़ावे, पाणी हो सै भाभी री। मायनी, मायनी मुंडेर पे तेरे बोल रहा है कागा। और जोगन हो गई तेरी दुल्हा, बन जोगी संग लागा। साल पहले खोटे थे, पर आज खरे हैं दाम मेरे। वैराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे है नाम मेरे, क्यों पूछे है नाम मेरे। अरे एक साल पहले खोटे थे, आज खरे हैं दाम मेरे। वैराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे है नाम मेरे, क्यों पूछे है नाम मेरे। एक साल पहले खोटे थे, आज खरे हैं दाम मेरे। वैराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे हैं नाम मेरे। नंबर 1, नाम गिनवाने लगा अर्जुन, किस तरह से क्या दर्शाया? भाई, पहला नाम फाल्गुनी, पहला नाम फाल्गुनी, फागण में जन्म लिया था रे। दूजा नाम किरीटी है, इंद्र ने धनुष दिया था रे। इंद्र ने धनुष दिया था रे। भाई, तीजा नाम कपिल ध्वज, हनुमान ने प्यार किया था रे। चौथा नाम सबद साक्षी, मैं तो मार के बाण जिया था रे। मैं तो मार के बाण जिया था रे। भाई, पक्का मेरा हिया था रे, सुन पक्का मेरा हिया था रे। अब आगे सुन अंजाम मेरे। वैराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे नाम मेरे, मेरे क्यों पूछे नाम मेरे। इस रागनी का कोई शब्द समझ में आया होगा, इनाम नहीं, आशीर्वाद के रूप में परमादरणीय सोमवीर बामणा जी, जो कि हमारे बेंजो मास्टर जी हैं, 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। आइए, दूसरी कली में क्या दर्शाया? भाई, नाम पांचवा बनखंडी, नाम पांचवा बनखंडी। मन्नै बन में आग लगाई। छठा धनंजय नाम मेरा, ना चाहता पैसा पाई, ना चाहता पैसा पाई। नाम सातवां गुड़ाकेश, गोडों तक लटके बाहीं। नाम आठवां श्वेत भान, मन्नै साची बात बताई। मन्नै साची बात बताई। कोई इसमें ना मेरी चतुराई, कोई इसमें ना मेरी चतुराई। ये करतब है सरेआम मेरे। वैराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे नाम मेरे, क्यों पूछे नाम मेरे। चौधरी साहब सभी कलाकारों को मान सम्मान करते हैं, 101 रुपए से सम्मान किया, बार बार धन्यवाद। आइए, नंबर 3 में किस तरह से वो अर्जुन उत्तर कुंवार को क्या कहने लगा, सुनेंगे। भाई नौवां नाम अर्जुन है, अड़ी का नाश करा करता। 10वां नाम पारथ है, मैं मतलब खास करया करता। मेरा मतलब खास करया करता। नाम 11वां गीता में स्वामी ने दास करया करता। नाम 12वां कृष्ण है, वो मुझ में वास करया करता। वो मुझ में वास करया करता। न किसे की आस करया करता, न किसे की आस करया करता। देख लिए सब काम मेरे, विराट भूमि के राज बता दे। तू पूछे से नाम मेरे, तू पूछे से नाम मेरे। प्रेमी साथियों, जैसे ही अर्जुन ने अपने 12 नाम गिनवाए, उत्तर कुमार अर्जुन के पैरों में पड़ गया, न्यू कहने लगा, महाराज, मैं मान गया और जान गया कि आप अर्जुन हैं, लेकिन एक भेद आपने अब भी छुपाया है। कौन सा भेद? आपके साथ में आपके चार भाई और आपकी घरवाली, वो कहां पर हैं? न्यू कहने लगा अर्जुन, वो भी तेरे घर में हैं। और कौन कौन से भेष में हैं? इस तरह से क्या बताया? भाई धर्म युधिष्ठिर कंक ब्राह्मण, बात खोल दूंगा सारी। सहदेव काम ज्योतिष का करता, बण करके वेदाचारी। बण करके वेदाचारी। नकुल सधावे घोड़े थारे, कार गिणो न्यारी न्यारी। जिसने मारा तेरा मामा, वो भीम रसोईया बलकारी। भीम रसोईया बलकारी। होए दासी है द्रौपदी थारी, सुण दासी है द्रौपदी थारी, अब खुल गए भ्रम तमाम मेरे। विराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे है नाम मेरे, तू क्यों पूछे है नाम मेरे। भाई सारी बात करी पूरी, मन्ने बेटा तेरे हट की रे। सारी उम्र याद राखे, लगे दुर्योधन के पटकी रे। लगे दुर्योधन के पटकी रे। मेरे दादा भीष्म द्रोणाचारी, कर रे उलट पलट की रे। सतगुरु गौरी शंकर जाणे, वो जाणे से घट घट की रे। वो जाणे से घट घट की रे। हए सरना नागर नट की रे। मेरे सरना नागर नट की रे। सिर पीर साक्षी श्याम मेरे। विराट नगर के लाल बता दे, क्यों पूछे नाम मेरे, तू क्यों पूछे नाम मेरे। भाई एक साल पहले खोटे थे, आज खरे हैं दाम मेरे। विराट भूप के लाल बता दे, क्यों पूछे नाम मेरे, क्यों पूछे। गढ़ से हिंडोले चार, कन्हैया झूलते संग रुक्मण झूली रही, हे री री माई री, गंगा जी। तेरे खेत में री माई, गढ़ से हिंडोले चार, कन्हैया झूलते संग रुक्मण झूली रही, हे री री माई री। छोरे। बहुत अच्छे। आहा, बहुत अच्छे। हे शिव जी के कर मंडल ऊपर, विष्णु जी का लाग्या पैर। पवन पवित्र अमृत बन के पर्वत पे गई थी ठहर। भागीरथ ने तप कर राख्या, खोद के लाया था नहर। भागीरथ ने तप कर राख्या, खोद के लाया था नहर। भाई 60,000 सगड़ के है बेटे, हाँ, हाँ। जो मुक्ति का पागे धाम। अयोध्या के धोरे जाके गंगा जी धराया नाम। हे ब्रह्मा विष्णु, ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। सब दुनिया से तेरे मेरी किसी हो रही जय जयकार। कन्हैया झूलते संग रुक्मण झूली रही, अरे हे री माई री। और आदरणीय रमेश बामला जी, जो कि बामला गांव से चल करके हमारे बीच में आए हैं, आदरणीय रमेश जी 100 रुपए से मेरा मान सम्मान करते हैं। मैं भी चाहूंगा एक बार आप जोरदार ताली करके इनका मान सम्मान कर दें। आइए सज्जनों, दूसरी बात के माध्यम से कवि ने क्या दर्शाया, सुनिएगा। हे रे अश्व सुतन पैदा किए, ऋषियों का उतारा श्राप, शांतनु के ब्याही आई, हाँ, हाँ। वसुओं का बनाया बाप। शील गंगे छोड़ के ने सुरग में गई थी आप। शील गंगे छोड़ के ने सुरग में गई थी आप। मेरा तीन चरण तेरे मोक्ष में रह गए, हाँ। एक चरण तू बन के आई। 900 मील इस पृथ्वी पे अमृत रूप बन के छाई। यजुर अथर्व, यजुर अथर्व ऋग साम चारों वेदों ने बड़ाई गाई। यजुर अथर्व ऋग साम चारों वेदों ने बड़ाई गाई। जब शिव जी चढ़े थे जनेत, मेरी किसी बरसी मूसलधार। कन्हैया झूलते संग रुक्मण झूली रही, अरे हे री माई री। अरे साधु। धन्यवाद। क्या बात है छोरे, बहुत अच्छे। भजन का शब्द अंकल जी को अच्छा लगा होगा। आदरणीय अंकल जी ने नाम नहीं बताया, 100-100 रुपए देकर के मान सम्मान करा है। एक बार आप भी जोरदार ताली करके इनका मान सम्मान कर दें। आइए सज्जनों, तीसरी बात के माध्यम से गंगा माता किन किन रास्तों को होकर के निकलती है, क्या दर्शाया कवि ने, सुनिएगा। हाँ, गौमुखी हेर बद्रीनाथ, लक्ष्मण झूला देखी लहर। हरिद्वार और ऋषिकेश में, कनखल में अमृत की नहर। गढ़मुक्तेश्वर इलाहाबाद जी, गया रे पवित्र शहर। गढ़मुक्तेश्वर इलाहाबाद जी, गया जी पवित्र शहर। कलकत्ते ते सीधी होली, हावड़ा दिखाई शान। समुंदर में जाके मिलगी, सागर का बढ़ाया मान। हे रे सूरज ने, सूरज ने अमृत पी के, अम्बोजल का करा बखान। सूरज ने अमृत पी के, अम्बोजल का करा बखान। एक दिन गई थी सनेत मेरे जित अर्जुन कृष्ण मुरार, कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही, री मायरी। अरे रे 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 मायरी। हे गंगा जी तेरे खेत मेरी माई, गणेश डोले चार। कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही, री री माई। सज्जनों, आखिरी बात के माध्यम से कवि ने दर्शाया कि जो भी इंसान इस दुनिया से जाता है, वो इसी गंगा माँ के श्री चरणों में जाता है। किस प्रकार से कौन कौन माँ गंगा के श्री चरणों में गया, सुनिएगा। हाँ, मवासीनाथ तेरे अंदर आन के मिला था, मान सिंह भी तेरे अंदर जान के मिला था, लक्ष्मी चंद भी तेरे अंदर छान के मिला था। लक्ष्मी चंद भी तेरे अंदर जान के मिला था आप। भाई मुक्ति का वो मार्ग टोह गया, तेरे अंदर नहाने आला। बालजी में वास करता एक मामूली सा गाने आला। एक दिन गंगे मात तेरे में यो मांगेराम भी आने आला। एक दिन गंगे मात तेरे में मांगेराम आने आला। रल जागा तेरे रेत मेरे कित टोहवेगा संसार। कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही, री री मायरी। गंगा जी तेरे खेत मेरी माई, गणेश हिंडोले चार। कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही, री री मायरी। हमें करा दे नर के कर ले, फिर समय आवनी जानी। लोगो सुनना, हेर समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जमानी। हेर समय करा दे नर के कर ले, समय आवनी जानी। हेर समय पे प्यारा धोरा धर जा, समय बदल जमानी। समय करा दे नर के कर ले। टेंट है ना, टेंट नीचे पड़ जाएगा, समय को भरोसो कोनी। हे रे समय का चक्कर चढ़्या शीश पे, समय का चक्कर चढ़्या शीश पे। पुष्कर ते खेल्या था राजपाट, सब छोड़ दिया, उके पास रह्या न धेला था। राजपाट सब छीन लिया, उके पास रहा न धेला था। मेरे मित्र प्यारे बोल मार दे, कष्ट कात पे झेल्या था। चार प्राणी तीन जगह पे, भरया बिछड़ गया मेला था। हे रे। चार प्राणी तीन जगह पे, भरया बिछड़ गया मेला था। हे रे समय के कारण राजा नल ने, समय के कारण राजा नल ने, रे सूती छोड़ी रानी। समय पे प्यारा तेरा राजा, समय बदल जवानी। समय बदल जवानी। ए रे समय के कारण हरिश्चंद्र के, समय के कारण हरिश्चंद्र के सत भंडार भरे थे। एक ब्राह्मण ने राज मांग लिया, वचना ते नहीं फिरे थे। एक ब्राह्मण ने राज मांग लिया, वचना ते नहीं फिरे थे। ए रे राजपाट सब छोड़ दिया, बाकी सौ बात भरे थे। लड़का राजा रानी तीनों घर से बाहर करे थे। लड़का राजा रानी तीनों घर से बाहर करे थे। और समय सीधी पे हरिश्चंद्र ने, समय सीधी पे हरिश्चंद्र ने, वो शिला खींच बाहर पानी। समय पे प्यारा तोरा ढल जा, समय बदल जवानी। समय पे मर के कर ले। ए रे समय का चक्कर चढ़्या शीश पे, समय का चक्कर चढ़्या शीश पे। गुरु गोरख जी डटे थे, मौसी के दर्शन की खातर खुद पूरणमल नाटे थे। मौसी के दर्शन की खातर खुद पूरणमल नाटे थे। ए रे धन माया के भरे खजाने, ना धन के घाटे थे। सियालकोट में सूर्य ग्रहण होया, जड़ै पूरणमल कटे थे। सियालकोट में सूर्य ग्रहण होया, पूरणमल कटे थे। ए रे समय सीधी पे सुलेमान ने, समय सीधी पे सुलेमान ने, दी बेटे की कुर्बानी। समय पे प्यारा तोरा ढल जा, समय बदल जवानी। समय करा दे करके कर ले। लेटेगा जरूर चीर के, न्यारा न्यारा नगर गे। रे कह लख्मीचंद इस दुनिया में, कह लख्मीचंद इस दुनिया में, थोड़ी सी जिंदगानी। समय पे प्यारा दौरा पड़ गया, समय बदली जवानी। समय कराते नर के करने, समय आवनी जानी। समय पे प्यारा दौरा पड़ गया, समय बदली जवानी। समय कराते नर के करने। धन्यवाद जी, धन्यवाद।